अथ श्री दुर्गा सप्तशती पाठ आरंभ। अथ शाप विमोचन मंत्र। ओम श्री चंडिकाया ब्रह्म विशामित्र शाप विमोचन मंत्र वशिष्ठ नारद संवाद सामवेदाधिपति ब्रह्मांडस्य सर्वैश्वर्य कारिणी श्री दुर्गा देवता चरित्रम बीजम ह्रीं शक्ति दुर्गुणात्म स्वरूप चंडिका शाप विमुक्तो मम संकल्पित कार्य सिद्ध्यर्थे जप विनियोग। ओम ह्रीं ह्रीं रेता स्वरूपिण्ये मधुकैटवमर्तिनी ब्रह्म विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम श्रीं बुद्धि स्वरूपिणी महिषासुर शल्यनाशिन्ये ब्रह्म विशिष्ट विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम रम रक्त स्वरूपिणी महिषासुर मर्दिनी ब्रह्म विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। क्षुमछुदा स्वरूपिण्ये देववन्दिताय ब्रह्म विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम छाम छाया स्वरूपिण्ये दूत संवादिनी ब्रह्म विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। शम शक्ति स्वरूपिणी धूम्रलोचन घातिनी ब्रह्म विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम त्रिम त्रिघास्वरूपिण्ये चंडमुंडवदकारिण्ये ब्रह्म वशिष्ठ विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम क्षाम शांति स्वरूपिण्ये रक्तबीजवदकारिण्ये ब्रह्म वशिष्ठ विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम जाम जाति स्वरूपिण्ये निशुम्भवदकारिण्ये ब्रह्म वशिष्ठ विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम लम लज्जा स्वरूपिण्ये शुम्भवदकारिण्ये ब्रह्म वशिष्ठ विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम शाम शांति स्वरूपिण्ये देवस्तुत्ये ब्रह्म वशिष्ठ विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम श्रम श्रद्धा स्वरूपिण्ये शबलबलदाते ब्रह्म वशिष्ठ विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम काम कांति स्वरूपिण्ये राजवरप्रदाये ब्रह्म वशिष्ठ विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम माम मातृ स्वरूपिण्ये अनर्गल महिम सहिताय ब्रह्म वशिष्ठ विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम ह्रीं श्रीं दुम दुर्गाय सम सर्वैश्वर्यकान्ये ब्रह्म वशिष्ठ विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम ऐं ह्रीं क्लीं नमः शिवाय वेदवच स्वरूपिण्ये ब्रह्म वशिष्ठ विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम क्रीं काल्ये काले ह्रीं फट् स्वाहा ये ऋग्वेद स्वरूपिण्ये वशं ब्रह्म वशिष्ठ विश्वामित्र शापात् विमुक्ता भव। ओम ऐं ह्रीं क्लीं महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी त्रिगुणात्मकाय दुर्गा दिव्यै नमः। इत्येवं हि महामन्त्रान् पठित्वा परमेश्वर चण्डीपाठं दिवारातो कुर्यादेव न संशयः। एवं मंत्रं न जानाति चण्डीपाठं करोति यः आत्मानं चैव दादरं क्षीणं कुर्यान् संशयः। अथ दिव्याः कवचम्। ओम श्री चंडी कवचस्य ब्रह्मार्षि अष्टुप् छन्दः चामुण्डा देवताङ्गना सूक्तमात्रो बीजं दिग्बन्धदेवतास्तत्त्वं श्रीजगदम्बा वित्यर्थे सप्तशती पाठं गत्वेन जपे विनियोगः। ओम नमः चण्डिकायै मार्कण्डे वाचों यदुयं परमं लोके सर्वरक्षाकरं निर्मान् यन्न कस्यचिदाखातं तन्मे ब्रूहि पितामहः ब्रह्मोवाच अस्ति गुह्यतमं विप्र सर्वभूतोपकारकं देवास्तु कवचं पुण्यं तच्छृणु महामणे प्रथमं शैलपुत्रे च द्वितीयं ब्रह्मचारिणेति तृतीयं चन्द्रघण्टेति पुष्पाण्डेति चतुर्थकं पञ्चमं स्कन्दमादेति षष्ठं कात्यायनेति च सप्तमं कालरात्रेति महागौरीति च अष्टमं नवमं सिद्धदात्रे च नवदुर्गा विविधता उक्तानि तानि नामानि ब्रह्मणे महात्मना अज्ञाते मानस्तु शत्रुमध्ये तरुणे विस्मये दुर्गमे च वाभ्यार्थाश्रणं गता न तेषां जायते किञ्चिदस्वम्रन् सङ्कटेन अहं दश्य पश्यामि शोकदुःखमयं नयस्तु भक्त्या स्मृताणूनं देखां वृद्धिविजायते ये त्वां स्मरन्ति देवि रक्षेत्तान्न संशयवेद सन्तातु चामुण्डा वरायमे काञ्चना ऐन्द्रिकच्चमावडा वैष्णवी गरुडाष्टानं माहेश्वरी विगाढुरा कौमारी सिगमाना लक्ष्मीपदमासनादि विपदमस्ताडि प्रिया सोयतरूप धरा देवीश्वरी विगमानाम्यं समावडा सर्वाभरणभूषिता तेता मात्रा सर्वा सर्वयोग समन्विता नानाभरण शोभार्या नानातरूप शोभिता दिश्यन्ते तुमावडा दिव्योगो सुमाकुला शङ्खं चक्रं गदां शक्तिमलं च शलायुधं खेट्कं तोमरं शिवपरशुं पार्श्वे च कुन्तायुधं त्रिशूलं च चारणमायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानां भयाय च धारयन्ता विधान्तं देवानां च दैवनमस्तस्तु महारवते महागुरुपराक्रमे महाबले महाशाय महाभयविनाशिने त्राहि मां देवी दुष्प्रेक्षे शत्रूणां वयवर्धने प्राच्यं रक्षितो मां द्रयाग्निमग्निदेवता दक्षिणवद्वारायणर्त्यं खड्गदाडने प्रतिच्छाम्बारणे रक्षितवायुव्याम्यवायने उदिच्छाम्बादगोमार्यशानं शूलधारणेर्दं ब्रह्माणि मे रक्षेत दाद वैष्णवी तथा एवं दयो रक्षेत् चामुण्डा च भवान ज्यामे चार्दः वातु विजयवातु पृष्ठता तवां पार्श्वेतु दक्षिणजावराजिता शिखामुद्योति रक्षि शिखामुद्योतिनि रक्षेतु मामूर्धनि व्यवस्थिता मालाधरे च प्रभो रक्षति यशस्नेत्रनेत्रा च प्रभोर्मध्ययं गण्डाजनास्के सङ्गिनि चक्षोर्मध्ये श्रोतोर्द्वारवासिनि कपोलुकालिका रक्षेति गणमूले साङ्ग्री नास्कां सुगन्धा च उत्तरष्टे चर्चिकान्तरे च अमृतकला जीवायां च सरस्वती जन्तान्नगेतु कुमारी घंटे देशु चंडिका घंटिकां चित्रघंटा च महामाया च तालुके कामाक्षी जीवं रक्षितवाजमेश्वर मंगलागेवां भद्रकाली च पिष्टपञ्चेतानुधारि नीलगेवा वैकण्ठे नलकां नलकोवड़ी स्कन्देवकर्णी रक्षितवाहुं वज्रधारिणी
हस्त्योर्दण्डे रक्षेत मुखाजाङ्गुलिश्चानकाञ्जुलेश्वरी रक्षेत कुच्छो रक्षेत कुलेश्वरी यस्नो रक्षेत महादेवी शोकविनाशने हृदय ललितादेवी शूलधारिणीनां भुजगामिनी रक्षित गुह्यं गुह्येश्वरी तथा पूतना कामकाम इड्रं गुदिमैकपाणि घट्टां भक्ति रक्षे जान्नि विन्दवाष्णि जङ्गे महाबला रक्षेत सर्वकाम प्रदायिनी मूलभ्योरनारसिंहे जवादविष्टेतु दैसिवादङ्गुलिषु श्री रक्षित पादास्थलवासिन्यखान् दष्टाकटालिजकेशांशूर्धकेशनि रोमकुपेषु कौबिडितचुम्बागेश्वरी तथा रक्तभज्जावसा वंशानि स्थिमिदांसि पार्वतीयन्त्राणि कालात्तिश पित्तं च मुक्तेश्वरी पद्मावती पद्मकुशे कविचूडामणिस्तथा ज्वालामुखेन गज्ज्वालां वेद्यः सर्वसन्तुको शुक्रं ब्रह्माणि मे रक्षेच्छां जत्रेश्वरी तथा अहङ्कारं मनोबुद्धिं रक्षेत् मे धर्मधारिणी प्राणापानो तथा व्यानामुदानं च समानकं भजस्ताच मे रक्षेत् प्राणं कल्याणं सोमनाथस्वरूपे जगन्ते च शब्दस्पर्शे च योनिं सत्त्वं रजस्तमश्चैव रक्षे नारायणि च दायुः रक्षतु वाराहि धर्मं रक्षतु वैष्णवीय च कीर्तिं च लक्ष्मीं च धर्मं विद्यां च चक्रुगोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् वसुन् मे रक्षण्डिके पुत्रान् रक्षेन् महालक्ष्मीर्भार्यं रक्षतु भैरवी पन्तारं शोक्ता रक्षेन् मार्गं जयमकरिता राजद्वारे महालक्ष्मीर्विजय सर्वतः स्थिता रक्षाहीनं तीर्थस्थानं वर्जितं कब्जेन्दु तत्सर्वं लक्ष्मी देवी नन्दी पावनास्नि पद्मेकं न गच्छेतु यतिच्छेषु ममात्मना कब्जेनावृतं नित्यं यत्र यत्रैव गच्छति तत्र तत्रात्लाभच विजय सर्वकामयं चिन्तयति एकामन्दं तं प्राप्नोति निश्चितं परमेश्वर्यमदलं प्राप्स्यते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्य सङ्ग्रामे गोप्राय तत्र लोके तु पूज्य कब्जेनावृतापमानितं तु देव्या कब्जं देवानामभिदुर्लभम् यह पठेत वैतो नित्यं ते सन्तं सद्धान्विता देवी किला वेत्ते च देलोके गोप्राजा जीवेत वस्तं सागरे में पृथ्वी विवर्जिता नश्यन्ते व्याधयः सर्वे लुताभिषोटकादयः स्थावरञ्जङ्गमं चैवाकृतमं चावयतिषम् अभिजानानि सर्वाणि मन्त्रेन्द्राणि भूतले भूचरागिचराः शिवञ्जल्याशोपदेशिका सञ्जकुल्यामालाडाग्निजाग्नितान्तरिक्षरा गुडाराग्नेश्च महाबला ग्रहभूतपिशाचाक्षयक्षगन्धर्व राक्षसा ब्रह्म राक्षसभीतलकुष्माण्डा भरिवादय नश्यन्ति दर्शनात् तस्य कवचेति संस्थे महानुतिर्भद्राय तेजो वृद्धिकरं ब्रह्म यस्या वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपितो जपतिं जन्मं कीर्तातु कवचं ब्रूया कविं जपितो जपतिं जन्मं कीर्तातु कवचं ब्रूया यावत् भूमण्डलं दत्ते शैलवनकान्नं तावत् तिष्ठति मेदन्यां सन्तति पुत्रपात्केते हन्ते परमं स्थानं ईश्वरविदुर्लभं प्राप्नोति पुरुषो नित्यं महामायावशात् लभते परमं रूपं शिवेन समोदेवं श्री जगदम्बार्पणमस्तु अथ अर्गलास्तोत्रम् ओम श्री अर्गलास्तोत्रमन्तस्य विष्णुस्य अनुष्टुप् छन्द श्री महालक्ष्मीदेवता श्री जगदम्बा प्रीतिये सप्तशती पाठमत्वञ्जमे विनियोगः ओम नमः चण्डिकायै मार्कण्डेयवाचों जयन्ती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमस्तुते जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्ते हान्ये सर्वगते देवी कालरात्रे नमस्ते मधुकैट विद्रावि विधात्रि वर्धेन रूपं देजं देशो देदशो जय महिकासुर निर्नाशी भक्तानां सुखदे नमः रूपं देजं देशो देदशो जय रक्तबीजवधे देवी चण्डमुण्ड विनाशे रूपं देजं देशो देदशो जय शुम्भस्य निशुम्भस्य दं राक्षसस्य चमर्ते रूपं देजं देशो देदशो जय वन्दिताङ्ग्रे देवी सर्वसौभाग्यदायिनी रूपं देजं देशो देदुषो जय चिन्तरोपचर्ते सर्वशत्रो विनाशिनी रूपं देजं देशो देदुषो जय नतेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापय रूपं देजं देशो देदुषो जय यस्तु पद्भ्यो भक्तिपूर्वं तां चण्डिके व्याधिनाशिनी रूपं देजं देशो देदुषो जय चण्डिके सत्तं यदाम् अर्चन्ते भक्तिरूपं देजं देशो देदुषो जय देशो भाग्यमार्गं देहि मे परमं सुखं रूपं देजं देशो देदुषो जय विधेहि दुःखतां नाशं विधेहि बलविच्चके रूपं देजं देशो देदुषो जय विधेहि देवी कल्याणं विधेहि परमं श्रियं रूपं देजं देशो देदुषो जय सुरासुरसुरो रक्तनिकृष्टजनमिगे रूपं देजं देशो देदुषो जय विद्यावन्तं ऐश्वर्यवन्तं लक्ष्मीवन्तं जनं गुरुरूपं देजं देशो देदुषो जय प्रचंड दैत्य दर्पग्नि चंडिके प्रणताय मे रूपं देजं देशो देदुषो जय चतुर्भुजय चतुर्भक्तजं देवरमेश्वर रूपं देजं देशो देदुषो जय कृष्णेन संस्कृते विश्वासद्भक्त्या सदामुखे रूपं देजं देशो देदुषो जय हिमाचल सुतानदासं देवरमेश्वरी रूपं देजं देशो देदुषो जय इंद्राणीपति सद्भावभुज देवरमेश्वर रूपं देजं देशो देदुषो जय देवी प्रचंड दोर्दण्डा दैत्य दर्प विनाशिनी रूपं देजं देशो देदुषो जय देवी भक्तजनोद्दाम दत्तानन्दोदयमुखे रूपं देजं देशो देदुषो जय पत्नी मनोरमां नैव वित्तानुसारिणीं दारिणीं दुर्विसंसारसागरस्फुलद्भवाम् इदमस्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः स तु सप्तशती संख्यापरमाप्नोति शम्भदाम् ॐ श्री जगदम्बार्पणमस्तु अथ कीलकम् ॐ अस्य श्रीकीलकमन्तस्य शिवऋषि अनुष्टुप् छन्दः श्री महासरस्वती देवता श्री जगदम्बा प्रीत्यर्थं सप्तशती पाठकत्वञ्जमे विनियोगः ओम नमः चण्डिकाय मार्कण्डेयवाचों विशुद्धज्ञानध्याय त्रिवेदी दिव्यचक्षुश्रेय प्राप्तनवित्ताय नमः सोमार्थधारणे सर्वं वेदयान्यानमन्त्राणमभिकीलकं सोऽभिक्षेमवाप्नोति सततं जापे तत्प्रसिद्धन्तु चाटनादीनि वस्तूनि सकलानि पीयेतेन श्रुतां दिव्यस्तोत्रमात्रेण सिद्ध्यति न मन्त्रो न उक्तं तत्र न किञ्चिदपि विद्यते विना जाप्येन सिद्ध्यते सर्वमुच्चाटनादिकं
समग्रान्यपि सिद्ध्यन्ति लोकशङ्कामिमामहर कृत्वा निमन्त्रयामास सर्वमेवमिदं शुभमस्तु त्र्यम्बके चण्डिकायास्तु दक्षगुप्तं जकार च समाप्तेन च पुण्यशतां यथा वणयन्त्रणां सो विजयं बभाप्नोति सर्वमेवं न संशयः कृष्णायां चतुर्दशामश्रम्यां भाषमायित तदातिपति गृह्णाति तैजावृषिते तं रूपेण कीलेन महादेवेन कीलितं यो निष्कीलां विधायणां नित्यं जगति संस्फुटं स सिद्धा स गणः सोऽपि गन्धर्वो जायते न चैवावर्तस्तस्य भङ्गाविय जायते नापमृत्युवशं यातो विवृतो मोक्षमवाप्नुयात् ज्ञात्वा प्रारभ्य गुरुवितनः कुर्वाणो विनश्यति ततो ज्ञाते विसम्पन्नमिदं प्रारभ्यते बुधै सौभाग्यादि किञ्चिदिष्यते ललनान्यते तत्सर्वं तत्प्रसादेन तेन जाप्यमिदं शुभं शनिस्तु जाप्यमानस्मनस्तुते सम्बद्धरोचके भवत्येव समग्राभिः तथा प्रारभ्यमेव तदैश्वर्यं यत्प्रसादेन सौभाग्यरोग संपदा शत्रुहानि प्रमुक्तस्तु तेषानज्ञञ्जने ओं श्री जगदम्बार्पणमस्तु। अथ नवार्णविधि। श्री गणपतिर्जयति ओमस्य श्रीनवाणमन्तस्य प्रणम विष्णुरुद्राश्च गायत्र्यष्टुप्छन्दान् श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वत्यो देवतायां बीजं ह्रीं शक्तिः क्लीं कीलकं श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती वित्तर्थे जपे ब्रह्म विष्णु रुद्र ऋषिभ्यो नमः। शिरसि गायत्र्यष्टुप्छन्दोभ्यो नमः। मुखे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवताभ्यो नमः। हृदये ऐं बीजाय नमः। गुह्ये ह्रीं शक्तिये नमः। पादयो क्लीं कीलकाय नमः। नाभो ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं अङ्गुष्ठाभ्यां नमः। ॐ ह्रीं तर्जनीभ्यां नमः। ॐ क्लीं मध्यमाभ्यां नमः। ॐ चामुण्डाय नामिकाभ्यां नमः। ॐ विच्चे कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे करतलगर्भिष्ठाभ्यां नमः। ॐ ऐं हृदयाय नमः। ॐ ह्रीं दर्शे स्वाहा। ॐ क्लीं सिंहाय वक्रं चामुण्डाय कवचाय ॐ विच्चे नेत्रत्याय वक्रट। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे अस्त्राय भट्। ॐ ऐं नमः शिखायाम। ॐ ह्रीं नमः दक्षिणनेत्रे। ॐ क्लीं नमः वामनेत्रे। ॐ चां नमः दक्षिणकर्णे। ॐ नमः वामकर्णे। ॐ डां नमः दक्षिणनासापुटे। ऐं नमः वामनासापुटे। वीं नमः मुखे। ॐ चैं नमः गुह्ये। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे सर्वाङ्ग। ॐ ऐं प्राच्यै नमो। ॐ आग्नेयै नमो। ह्रीं दक्षिणायै नमो। ह्रीं नैऋत्ये नमो। क्लीं प्रतीच्यै नमो। क्लीं वायव्ये नमो। चामुण्डाय उदिच्यै नमो। चामुण्डाय ईशान्ये नमो। ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ऊर्ध्वायै नमो। ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे भौम्यै नमः। खड्गं चक्रगदैश्चापडगाञ्जूलं मुसण्डं सराशङ्कं सन्तिं ग्रस्तिनामश्रवाङ्गभूषावृतां नीलाशमुत्यमास्पादस्कं शिवे महाकालिकां यामस्तशक्तिहरौवल्यवन्तं मधुमगैटवम् अक्षत्रक्वरचुं गदैशकुलिशं पद्मं धनुकुण्डिकां दण्डं शक्तिमशिं च चरमजलयं घण्टां शूलम्बां सुदर्शनय दैत्यमस्ते प्रजन्नाननामश्यवेदैर्मर्दनीं महालक्ष्मीं सर्वजस्थितां घण्टाशूलहलानि शङ्खं श्लेचक्रं धनुजायकमस्तापचैत्यं घणान्दविलसच्छीतां तलप्रभां गौरीदेस्तमधुवां त्रिजगतां मातरभूतां महापूर्वां मुक्तिसरस्वतीं मनवेशम्बादिदैत्यार्दिनीम्। ह्रीं अक्षमालिकायै नमः। ॐ मं मालिभामेश सर्वशक्तिस्वरूपिणी चतुर्भुजस्तेन मे सिद्धिदा भव। ॐ अभिघ्नं गुरुमाले त्वं गृणां दक्षिणे करे जपकाले च सिद्ध्यर्थं वशीतमं सिद्धे। ॐ अक्षमालाधिपतिये शुद्धिं दे सर्वमन्त्रार्थशातनिशातजाते सर्वसिद्धिं परकल्पे मे स्वाहा। अथ नवार्ण जप।
गुह्याति गुह्यगोप्त्रितं ज्ञानस्मत्कृतं जपं सिद्धिर्भवतु मे देवी तत्प्रसादान् महेश्वर्ये। प्रथम मध्यम उत्तर चित्राणां ब्रह्म विष्णु रुद्राक्ष श्री महाकाली महालक्ष्मी मां सरस्वती देवता गायत्री संष्टुप छंदान सिरंदा शाकंभरी भीमा शक्तियां रक्तदंतका दुर्गा ब्राह्मण्यो बीजानि अग्निवाय सूर्यस्तत्वानि ऋग्यजुः सामवेदा ध्यानानि सकल कामना सिद्धे। श्री महाकाली महालक्ष्मी मां सरस्वती देवता वितर्थेज विनियोगः। खड्ग ओम खड्गनि शूलिनी घोड़ागदनि चक्रिता संघनि चामरी मानव सुंडी बड़काविदांगुष्ठाभ्याम नमः शूलेन पायनोदि विपाहि खड्गेन चामके घंटा सुनेना वैजावज्ञानि सुनेन च तर्जनिभ्याम नमः प्राच्याम रघुपतिच्छाम च चंडके रघु दक्षिणे ब्राह्मणेनात्मशूलस्य उत्तरश्याम ततेश्वरी मध्यमाभ्याम नमः सौम्यानि यानि रूपान्तरालोके विचरन्ते यानि चतुर्थगुणान्तरिक्षात्मकताभ्याम नमः। ओम खड्गशूलगदादिने यानि चास्त्राणि त्र्यम्बके करबलक्षङ्गेन दृश्यमान रघुसर्वद कनिष्ठिकाभ्याम नमः। ओम सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते व्यस्त्रायनो दिवि दुर्गे देवी नमस्तुते। तलकरपिष्टाभ्याम नमः। ओम खड्गनि शूलिनी घोड़ागदनि चक्रिता शंखनि चामरी मानवजुण्डी बड़काविदाय नमः शूलेन पायनोदि विपाहि खड्गेन चामके घंटा सुनेनापयजाभिजन सुनेन च साम्राज्यं रघुपतिच्छाम जजनके रघुदक्षिणे ब्राह्मणेनात्मशूले श्याम ततेश्वरी शिखायै विकट। ओम सौम्यानि यानि रूपान्तरलोके विचरन्ते यानि चतुर्थगुणान्ते रक्षास्मादाभं कवचायं ओम खड्गशूलगदादिने यानि शस्त्राणि त्र्यम्बके करबलक्षङ्गेन दर्शमानक्षरदनित्यत्याय भगवतं सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते व्यस्त्रायनो दुर्गे देवी नमस्तुते। स्त्राय भट् ओम विद्युद्दाम शमप्रभां ऋग्पति स्कंदतां भीषणां गण्याभिगर्भालगर्धस्तावड़ा सेवितामस्तैश्चक्रदास्केटुस्खांश्चापं गणं तर्जनं बिभ्राणामनलात्मकं सहितरां दुर्गां त्रिनेत्रां भजे। श्री दुर्गायै नमः। श्री दुर्गा सप्तशती। ओम प्रथमो ओम प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषि महाकाली देवता गायत्री छंदानंदा शक्ति रक्तदंतका बीजम अग्निस्तत्वं ऋग्वेदः स्वरूपं श्री महाकाली वित्यर्थे प्रथम चरित्र जपे विनियोगः। ओम खड्गं चक्रगदेशापरगाञ्चूलं भुजन्डीं तरशङ्कं सन्ददतिं करस्तिनयनां सर्वाङ्गभुजावृतां नीलाश्मदिमाश्वदस्कं शिवे महाकालिकं यामस्तोत्सप्त्यरकमल्यो हन्तुं मधुं कैटभम्। ओम नमः चंडिकाय ओम मार्कण्डेयवाच सावर्णि सूर्यतन्यो यो मनोकृते तिष्ठमणि सामयदत्तं विस्तराद्गतो ममामयन् भावनेतां मंत्रादिवसो महाभागशामनिस्तन्योरभे स्वारोचिषन्तरे पूर्वं यत्र वंशमुद्भवः श्रुतो नाम राजाभूत् समस्ते शितिमण्डले दश बाले दशमगवजाः पुत्राणि पौरचनबभूव शत्रुभूवा कुलाविध्वंसनस्तादश्च तैर्भवदेवदामदिभवदण्डिनानुरभिशतैर्विद्यकुलाविध्वंसविरचितः ततः सुब्रह्मण्यदेशादिभोगजाग्रन्तश्च महाभगतैर्दाप्रबलार्यमात्तैर्बलिभिर्दुष्टै दुर्बलश्च दुरात्मविपोषोबलं जावृतं तत्रापि शोभ्रेते ततो विज्ञापयजनः साम्यस्य भूपति। एकाकी मारुजगां गहनं वरं सौतत्रासमुद्राच्छीदद्विजवरश्यमेधसवजान्तस्वदागनं मुनिशिष्योपशोभितं तत्सुगन्धश्च कालं च मुन्नाते सत्कृतश्चेतस्य विचरन् तस्मिन् मुनिवराश्रमे सोचिन्तय तदा तत्तमत्वागिष्टे चेतना मत्पूर्वे पालितम् पूर्वं मया हीनं पुरं हि तत् मद्वित्तैस्तेन सद्वित्तैर्धत्तपालितेन वा न जानीष्व प्रधानमश्शूरस्ति सदामदमम्बैर्वशं यादकान् भगवान् बलविष्टयेम मनुगतानि दम्भशात्तनुभोजनेऽनुवृत्तिं ध्रुवं देद्य कुर्वन् तन्नमहिवृताम् असम्यगव्यशीलस्ते कुर्वद्भिजत्तं सञ्चितः शोति दुःखेन जं गोजोगंश्चति एतच्चान्यजतं चिन्तयामास्पार्थव तत्र विप्राश्रमाभ्यासवैश्मिकं ददश्च सवृष्यतेन गस्तुं वेदुषां वनित्रक असोगैवकस्मातं दुर्विनाविलक्ष्य चैत्यागणवचतस्य भुक्ते प्रणयोदितं मृत्युवाच तं वैश्य पश्यावन्तो नृपं वैश्यवाच समाधर्णां वैश्योऽमुत्पन्नो धर्णां कुले पुत्रदारस्तस्य धनलोवाच साधुविहीनश्च धनैर्दारे पुत्रैरादाय मे धनमनमभ्यागतो दुःखेनस्तस्याप्तबन्धुवे सोऽहं न वेद्मि पुत्राणां कुशलात्मकां प्रवृत्तिं स्वजनानां च दाराणां जात्र किं नु ते कां गृहे क्षेममक्षेमं किं नु साम्प्रतं कथं ते किं नु सत्वृत्ता दुर्वृत्ता किं नु मे सुताराजोवाच ते निरस्तु भवान् लुब्धे पुत्रदारादिभिर्धने
ते कुकिं भक्तस्मनोबध्नाति मां संवैश्यवाचे एवमेतद्यथा भवानस्मद्गदम्बजं किं करोमि न बध्नाति मम निष्ठुरतां मनः ये छन्दजे पितृशनं न लुब्धे निरागतपतिशनार्थं चाहदित्योगमना किमेतन्न विजानाभिजान्न विमावदे यत्प्रेमं यदं विघ्ने गोपबन्धुको ते खां कृते मनः चारुधर्मश्यं जयायते करोमि किं यन्मनस्ते कुभीति सुनिष्ठुरं मार्गण्डेवाच ततस्तु सहितो विव्रतं मुनिजमुपस्तुतं महाजनानां वैश्यौ स पार्थिव सत्तमः कृत्वा तुतो इदानीं यथारं तेन संविदम् उपविष्टौ गतः काशी जगद्दुर्वैश्य पार्थिवो राजवाजवहमस्तामहं द्रष्टुमिच्छामि एकं वदस्तु तत् दुःखायन्मे मन्दसचित्ताय ततां विनामोत्तम गतराजस्य राजङ्गे घोलक्यो विजानतोऽपि यथा कृष्णगिमे तन्मुनिसत्तमगम्यं च निकृतः पुत्रैः दारिद्र्यवित्तैस्ततो हितजोजनेन च सन्त्यज्यते गुहार्थे तथाप्यते एवमेक तथाहं च द्वावपत्यन्त दुःखितो दुष्टदोषविपिष्यमस्ताकृष्टमानतो तत्किमेतन्महाभागयन् मोहज्ञानोर्विममास्य जगत्येकाभिगन्धस्य मूर्ता ऋषरुवाच ज्ञानमस्ति समस्तस्य विषये गोचरे विषयश्च महाभागयादिजैवं पृथक् पृथक् दिवान्दा प्राण्यागे चिद्दातवन्तस्तथा प्रगे चिद्दपातधाराद्रवान्नस्तुल्यदिष्टज्ञानो मनजः सत्यं किं तु तैः केवलं यतो हि ज्ञानः सर्वे पशुपक्षी मृगादयः ज्ञानं च तन्मनुष्याणाम् इत्येकां मृगपक्षिणां मनुष्याणां च यत्येकां तुल्यमन ततोपयोगाने बीजति पश्यैतान् पतङ्गान् चावजञ्चुको कर्मोक्षात् तान् मोहात् विद्यमानान् विजता मानुषामृद्व्याघ्रान् प्रतिलोभात् प्रत्युपकाराय अन्वितान् किं न पश्यसि तथापि ममता वर्ते मोह करते निपाया तितः महामाया प्रभावेन संसार स्थिति कारण तन्नाथ विस्मयकारियो निन्द्रा जगत्पते महामाया रिश्चैचादया मोयते जगद्गान्नामपि चेतांसि देवी भगवती सवलादकृष्य मोहाय महामाया व्रजते तया विसृज्यते विश्वं जगते तच्चराचरम् सायिका प्रसन्ना वरदानि नाम भवति मुक्ते सा विद्या ब्रह्मा मुक्तिर्हेतुभूता सनातनी संसारबन्ध हेतुश्चैव सर्वेश्वरेश्वरी राजवाजभगवन्काय सादेवी महामहिति यां भवां ब्रवीति गतमुत्पन्ना सागरमास्याश किं दया प्रभाव च सादेवी यत्स्वरूपा यद्भवा तत्तर्वं द्रौतमिच्छामि तत्त्व ब्रह्मविदाम्बराश्रुवाजयत्ते सा जगन्मूर्तिस्तया सर्वमिदं दत्तं तथापि तत्समुत्पत्तिरभवदाजुरतां मम देवानां कार्ये सिद्धर्थमाविर्भवति सा यदा उत्पन्यते तथा लोके नित्याभ्येदे योगनिन्द्रा यदा विष्णुर्यत्ते कारणविकृते आस्थिरिसे संभजत कल्पान्ते भगवान् पुरुषदाद्वावसरो गुरो विख्यातो मधुकैटो विष्णुकर्णमलो भूतो अन्धुं ब्रह्माणमुदितो सोनाभिकमले विष्णुदितो ब्रह्मा प्रजापति दृष्ट्वादावसरो जुगुडो वसुत्तं च जनार्दनम् तुष्टाव योगनिन्द्राप्तामकाग्रहे स्थितौ योधनार्थाय हरिर्हरिनेतकृताल्यां विश्वेश्वरीं जगद्धातमिदजङ्गारकारिणीं निन्द्रां भगवतीं विष्णुरतलां देश प्रभु ब्रह्मोवाच त्वं स्वाहा त्वं सदा त्वं हि विकटकारासुरात्मका सदा त्वमक्षरे नित्यतिथा मात्रात्मिका स्थितार्थमात्रा स्थिता नित्यानुचार्या विशेषता त्वमेव संध्या सावधरे त्वं दैवीयान्निपराधोैतद्धारिते विश्वं द्वैतसृज्यते जगद्वैतद्बाल्यते देवी त्वमत्सन्धि च सर्वदा विशिष्टो सृष्टिरूपात् विशिष्टौ विसृष्टौ सृष्टिरूपा त्वं स्थितिरूपा च पालने तथा संहृतिरूपान्यक्तोश्च जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृति महामोहा च भवति महादेवी महासुरे प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्र विभावने कालरात्रे महारात्रिर्मोरात्रिश्चदानः त्वं श्रीस्त्वमीश्वरी त्वं बुद्धिर्बोधलक्षणलज्जापुष्टि तथा तुष्टि त्वं शान्ति शान्तिरेव च खड्गनि शूलिनी घोड़ागदनी चक्रिता शंखनी चामुनी मानवजुंडी बड़काविदा सौम्य सौमित्रास्य सौम्यमेस्तति सुंदरी बराबरानां परमात्मैव परमेश्वरे यत्किंचित् कुचिद्वस्तु सद्वागिलात्मके तस्य सर्वस्य या शक्तिः सा त्वं किमस्त्वयसे तदा या त्वया जगद्द्रष्टा जगत्पाच्यति यो जगत् शोभिनिद्रावशम्नितस्त्वं दोतुमहिस्त्र विष्णुः तरीर्गणनममीशान एव जगाडितास्ते तोतस्तां कः स्तोतुं शक्तिमान् भवेत् सा त्वमित्थं प्रभावैश्वर्योदारैर्देवी संस्था मोहितो दुराधर्चावसरो मधुकैटवरोधं च जगत्स्वामिनी तामच्युतो लोकोदश्च कृतामश्यन्तुमेतो महास्रोवाजयमस्तु तथा देवी तां श्रीभद्रवेदसा विष्णु प्रबोधनार्थाय नन्दं मधुकैटवो नेत्राश्च नाशकाभूदेवत्तथोर्च निर्गम्य दर्शने तस्थौ ब्रह्मणो व्यक्तजन्मनो तस्थौ च जगन्नाथतया मुक्तो जनार्दन एकानवयशैनदशेजतो मधुकैटवो दुरात्मानावतिवीर्यवराक्नो रुद्रतीक्षणावतुं ब्रह्मणं जनतोद्यम समुत्थाय तस्ताव्यमिदे भगवान् पञ्चवर्षहस्राणि राहु प्रहरणो विभूतापप्यते बलवन्तो महामाया विमोहितो उक्तवन्तो बृहस्मतो वृतामिति केष्मं श्रीभगवानुवाच भवेदामत्तमे तुष्टमं वद्याभुवावपि किमिन्येन वर्येनात्र एतावद्देवृतं मम ऋषुर्वाच वञ्चिताभ्यामिति तथा सर्वमापौमयं जगत् विलोकिताभ्यां गतो भगवान् गमलेक्षणाभां जैन यत्रोर्विशलेन परिप्लुतारिष्टो वायद्यतेत्युक्ता भगवता शङ्खचक्रगदाभ्रता चक्रेण वेच्छिन्नजगने सृजितयोगमिका समुत्पन्ना ब्रह्मणा संस्था स्वयं
प्रभावमस्या देवी अस्तु भूयाचनो वदाम ते ओम श्री मार्कंडेय पुराणे श्यामलिंगे मंत्रे देवी महात्म्य प्रथम द्वितीय ओम मध्यम जड़तस्य विष्णु श्री महालक्ष्मीर्देवता छंद शाकंबरी शक्ति दुर्गा बीजम वायुस्तम युर्वेद स्वरूपम श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थम मध्यम जड़तर्जपि विनियोगः ओम नक्षत्र पुष्पगदे सुकुलशं पद्मं धनुकुण्डिकां दण्डं शक्तमशिं च चरमजलयं घण्टां सुराभाजनं शूलम्बा सुदर्शनैदतिमस्ते विषण्णान्नां सेविष्यारिमर्दिनीं महालक्ष्मीं सर्वजस्थितां ॐ ह्रीं ऋषुवाच देवासुरो देवासुरं भूयुद्धं पुम्नमब्दशतं पुरा महिकेशुराणामधिपे देवानां च पुरन्दरदत्तासुरैर्महावीर्यैर्देवं सैन्यं राजितं जित्वा सकलान् देवानिन्द्रो पुन्मयकासुरं ततः पराजिता देवा पद्मयोनिं प्रजापतिं पुरस्कृत्य गदास्ततत्यशोग्रध्वजो यथा व्रतं तयोर्धन्मयिकासुरचेष्टितं तच्चागर्यामासुरदेवाभिभवविस्तरं सूर्येन्दं नीलेन्दूनामेवस्य वर्णस्य जान्यखां जातिकारं स्वसमयवादितिष्ठति स्वर्गानि नागताश्चर्वे तेन देवगणा भूयो चिरन्ति यथामृतमैक्यं दुरात्मना एतद्वागतं सर्वममरारिविचेष्टितं शरणं वा प्रपन्नाश्मवदतस्य विचिन्त्यतामित्थं निजं मे देवानां वचांसि मधुसूदन जगारकोपं सम्भुश्च वृग्रिकुटिलाननो ततोऽति कोपपूर्णस्य चक्रणोवदनात् तथा निश्चक्रां महत्तेजग्रह्मणः शङ्करस्य चान्यकां जैवदेवानां सक्रादीनां शरीरतः निर्गतं सुमहत्तेजदच्चेकं समगच्छतातीवदेशः कूटं ज्वलन्तमिव पर्वतं ददृशस्तेद्रास्ततयाव्याप्तदिगन्तरं मदिलं तत्र तत्तेज सर्वदेव शरीरजम् एकस्थं तद्भुन्नारी व्याप्तलोकत्रयं तु कायत् पुच्छाम्बमं तेजस्तेन जात् तन्मुखम्याम्येञ्जावन् केशभावश्रुतेच्छा सौम्येनस्तनयोरेकमं मध्यं चन्द्रेण चाभवद्भावनेन च जङ्गोन्वितं वस्ते चाभवब्रह्मणस्ते चाभवदङ्गुल्योर्गदेशा वसुनां च कराङ्गुल्यगोवरेण च नास्कतश्चास्तु दन्ताः सम्भूता प्राजापत्येन देशानेन दित्यं यज्ञे तथा भावगदेशा प्रभुजयन्देवस्ते च सर्वनामनिलश्च च अन्यकां जैव देवानां समवदेशां सेवा तथा समस्तदेवानां तेजोराशि समद्भं तां विलोक्यमुदं रापुरं रामैकार्ता शूलं शूलादो निष्कृष्यतो तस्य विनाग्धे चक्रं च दत्तमान् कृष्णसमुत्पादिश चक्रता चक्रं च वर्णः शक्तिं ददौ तस्य हुतासनमार्तो दत्तमाश्चापमानपूर्णे तथे सुधी वज्रमिन्द्र समुत्पाद्य कुलशादं राधिप तदौ तस्य सहस्ताक्षघण्टामैरावतादगात् कालदण्डात् मोदण्डं पाशं चाम्बुडपतिर्तव्यावतिश्चाक्षमालं ददौ ब्रह्माकमण्डलं समस्तरोमकूपे रश्मिन् दिवाकरकालश्च दुत्तमान् खड्गं दशाश्चर्म च निर्मलं जीरुदश्चामलं भारमजरजताम्बरे चूडामणिं तथा दिव्यं कुण्डले कटकान् च अर्धचन्द्रं तथा शुभ्रं केयूरान् सर्वभावको नूपुरविमलौ तद्वद्गिरवेकमर्तमम् अङ्गुलीयकरत्नानि स्वस्तासङ्गुलेषु च विश्वकर्मा ददौ तस्य परजुं जाति निर्मलम् अस्तान्येकरूपाणि तदाभ्यद्यं जनन्तरम् अम्लानपङ्कजां मालं सरशूलनिजापरम् तज्जलधिस्तस्य पङ्कजं जाति शोभनमिं भानुमानं सिंहं रत्नानि विविधानि च तथा शून्यं सूर्यपानपत्रं धनादिवशेषश्च श्रवणागीषु महामणिविभूषितं नागाहं ददौ तस्य दत्ते पृथिवीमिमाम् अन्यैरपि सुरैर्दिव्यभूषणैराविधस्तथा सम्मानिता ननाद्वैजाट्टः सम्मुहुर्मुहुर् तच्चानादेन घोरेण किस्समापूर्तं न वामायिताति मातावति शब्दो महान्मुदयुक्षभूसकला लोकासमुद्राय जगम्बिरे अजालवशदाच्चैलोकलाश्च महीधराजयति देवाश्च मुदादामचुसंगवायनं तुष्टुगुरुमुनेश्चैनं मग्निनं दृष्ट्वा समस्तं संक्षुब्धं त्रैलोक्यमम्रार्य सन्नद्धाखिलसैन्यास्ते समुतस्थूरुताविदाहाकिमेदिति क्रोधादावश्चमैकासुर अभ्यधावदतं शब्दमशेषैर्सुरैर्विदसौ तदर्श ततो दिव्यं व्याप्तलोकतरं तुका पाताग्रान्तनत्भुवं किरीटोल्लेखिताम्बरं जौविदाशेषपातलं धनुज्यानिः सुनेन्ताम् दिशो भुजसहस्रेण समन्ताद्व्यावसंस्थितां ततः प्रवृते युद्धं दयादिभ्यः सुरद्विषं शस्तास्तैर्बहुधा मुक्तैरादिविद्यगन्तरं मैकासुरसेना निश्चिक्षुराख्यो महासुरयुधे चामरश्चान्यैश्च तुरङ्गबलान्वितरथानां युतैः खड्वीरुद्राख्यो महासुर अयुध्यतायुधानां च सहस्रेण महामनुपञ्चाशद्भिश्च नितैरश्लूमा महासुरयुधानां च तैः खड्वीरवाष्पुलो युधैरणे गजवाजिशत्रुघटिने गैर्वार्तवितोर्धानां कोट्यचोद्ये तस्मिन् युध्यतवडालख्योधानां च पञ्चाशद्भिर्ताविधे युधे संयुगे तत्र धरणं परिवार्तान्ये च तत्रायुधरत्नागहैर्विधा संयुगे दिव्या च तत्र महासुरकोटिकोटिसहस्रैस्तु रथानां दन्त्यनां तथा हयानां च वितो विद्ये तत्र पुन्मैकासुरो तोमरविन्दबालश्च शक्तिविमुसलैस्तदायुध संयुगे देवा खड्गे पुरुषपट्टिजये चिचिक्षुभुशक्तिगे चित्पासन् तथा परे देवीं खड्गप्रहारैस्तु ते तां हन्तुं विचक्रमो सापि देवी ततस्तानि सस्तानि चण्डिका लीलीय विपचिच्छेदानि सत्साहस्रवर्षिणीन अनायस्तानना देवी स्तूयमाना सुरर्षिभिः
मुमोचासुरदेह सुसस्तानिस्ताञ्जेश्वरीजो विगुद्धो धुतजडो देव्यावाहन केसरीजयारासुरसन्निशो वनख्युबोधासननि श्वासानमुञ्जय्याशयुध्यमानारण्यम्बिका तोयेव सद्यः सम्भूतागणा सदशायुधस्ते व्रजुरविन्दबालाजिभट्टिजय नाश्यन्तो स्तुर्गणान् देवी शक्तिबृंहता अपादयन्ति पठानगणाजङ्गास्तथा प्रेमृदङ्गाश्च तथैवानि तस्मिन् युद्धमहोत्सवे ततो देवी तु सेन गतिः शक्तिवृष्टिभिः खड्गादिभिश्च सत्सो निजहन्महासुरान् पादयामाश्चैव अनन्तासुरन् विमोहितानासुरान् भुवे पाशनवध्वजान्यान्यकर्षेत केचिद्वधाकृतास्तीक्ष्णे खड्गपाशैस्तथा पुरे विबोधतानि वाति न गतिया भविष्येर्ते विमुष्यकेचिद्रुद्रं मुशलेन भृजम्मता केचिन्नपतिता भूमो भिन्नाशूलेन मग्जेरनन्तराशरौघेन केचिदनाजरे शेनानुकारिणः प्राणानाममजुस्त्रैदशार्दनः केषां जितभावश्चिन्ना चिन्नग्रीवास्तथा पुरे पितुरन्येका मन्ये मध्ये विदार्ता विचिन्नजङ्गास्तुप्रेतृभ्यां महादुरैकवाहिशक्तिर्नागेचि दिव्यातुधाकृता चिन्नेऽपि जान्यैश्वर्यपतिता पुनरुत्तता कबन्धायुधुर्दिव्या गृहीत ब्रह्माविदानतुश्चाप्सरे तत्र युद्धे तुर्यलयाश्रितगन्धाश्चिन्नसर्ग खड्गशक्तिश्रिपानीय तिष्ठे तिष्ठेति भाष्यन्तो देवी मन्ये महासुरा पातिते रत्नाकश्वैरसुरैश्च वसुन्धरा आगम्य साभवत् तत्र तावुश्च महारणा शोणितौका महानद्या सद्यस्तत्र वसुत्रौ मध्ये चातुरसन्न्यशवानासुरवाजिनं जनेनन्दनमहास्यन मधुराणां ददाम्बिका निन्ये च मेधावनिस्तीर्णदारु महाच्यं स चिसिंहो महानादमुस्सेजन्तुतकेसर शरीरेभ्यो मरारीणामशूनेव विजन्वित देव्यागनैश्चतैस्तत्र समुद्धं महात्रयेते कां दुर्घुर्देवापुष्टिमजो दिवि ओं श्रीमार्कण्डेय पुराणे श्रावणके मनमन्त्रे देवी महात्म्ये द्वितीय ओं श्रीजगदम्बार्पणमस्तु। ओम उद्यतभानुसहस्रकान्तिं अरुणचौमां जिरोमालकं रक्तालेप्तपयोधरां जपटिं विद्यां वेदिम्बरं स्थावजेर्दैत्यं दिनेदिविलसद्भक्तारविन्दश्रियं ते बिम्बन्ते मांसरत्मुक्तां वन्दे रविन्दस्थितां ॐ विश्ववाजा निहन्यमानं दत्सेनामवलोकमहात्तरसेन अनुष्टिक्यरः गोपाद्यौ योद्धुं थामकां सदैवं दरवर्षनवर्जसमरेऽसुरः यदा मेरुकरैः श्रृङ्गं दोयवर्षेण दोयता तस्य चित्वा ततो देवी लीलीय विसरोत्कराञ्जगान् दुर्गान् मानयन्तारं जैववाजनं चिच्छेदजधनुष्यद्योतं जातीयमुञ्चरितं दिव्यादिजैव गात्रजो जन्नधनमानमाशुकेश जिन्नधनमावृतदाश्वादशार्थियभ्यधावततां देवीं खड्गचर्मधरवसुर सिंहमाहत्य खड्गेन दीक्षितारेण मूर्धनीयारिघान् भुजे सभ्ये देवीमप्यति वेगमानन्तस्या खड्गोभुजं प्राप्य पफालनिपुरन्दनातो जिग्राहशूलं सुगोपादलोचन चिक्षिप्जतस्तत्तु भद्रकाल्यं महाद्रजाजुल्यमानं तेजोभिरविबिम्बमिवाम्बरान् दृष्ट्वा तदापतच्छूलं देवी शूलमञ्जुता तच्छूलं दद्धात्तेनानिदं स च महाद्रहति तस्मिन् महावीर्यमैकस्य चमुपतो आजगं गजारूढश्चामरस्त्रीदशार्दनः सोऽपि शक्तिं मुमुजात देव्यास्तामम्बिकादृतम् ओङ्काराभ्यतां भूमोपाद्यामाश् निष्प्रभां भग्नां शक्तिं निपतिताम् दृष्ट्वा क्रोधसमन्वितः चिक्षेपचाम्रः शूलं मानयितविसाच्यनतः सिंहसमुत्पत्य गजकुम्भान्तरे स्थितः वायुयुद्धेन वेदेन तस्यैषार्णयुद्धमानं तस्थौ तु दशमन्नागान् महिमतो यथा तेति युधातेति संरब्धो प्रहारेण दिदार्णे ततो वेगातकमुत्पत्य निपत्य च मृकारिणः करप्रहारेण शिरश्चामणेन पृथक् कृतम् उत्ग्रश्चरणे दिव्यांशिलाभिक्षादिभिरतः दन्तमुष्टिस्थलश्चैव करालश्च निपातितः देवी क्रुद्धा कदा पादेषु नियामासु चोद्धतं वाष्किलं बिन्दिपालेन मानस्ताम्रं ददान्तकम् उग्राश्यमुग्रवीर्यं च तथैव च महानुत्रेत्रा च त्रिशूलेन जगान् परमेश्वर्ये विडालस्याश्विनाकायतवादयामासु वैश्वरे दुर्धरं दुर्मुखं चोभयोधरे निर्ययमक्षयम् एवं संचीयमाने तु सैन्यमहिकासुरमाणिक्येन स्वरूपेण राष्ट्रमास्तान्गणानुगाश्चितुण्डप्रहारेण प्रक्षेपस्तथा परान् लाङ्गूलटादिताश्चान्यान् शृङ्गाभ्यां च विदार्तान् वेगेन काश्चित् परान्नादेन भ्रमणयन् च निःश्वासपवनेन अनवादयामास भूतले निपात्य ब्रह्मतारिकमभ्यधावत शोऽसुर सिंहं हन्तुं महादेव्या कोपं चक्रे तं विकात्सोऽपि कोपान् महावीर्यकुरक्षुण्णमहितल शृङ्गाभ्यां पर्वतानुच्चांश्चिक्षेप च ननाद च वेगभ्रमणभिक्षु नामहितस्य विशीर्यता लाङ्गूलेन तश्चाब्देव्लाव्यामाश्रब्दधुतसिंह विभिन्नाश्च खण्डं खण्डं येवृगणा श्वासानिलासा शस्यो निवेत्तुन्नवजो जला इति क्रोधशमात्मातमापतन्तं महासुरं दृष्ट्वा सा चण्डिका कोपं ददुताय तथा क्रोधो सा क्षिप्ता तस्य वैवाचं दम्भवन्तमहासुरं दत्ताजमाहिकं रूपं सोऽपिबद्धो महावृतेतः सिंहो भवति सद्यो यावत् तस्याम्बिकाश्र छिन्नति तावत् पुरतर्गपानिर्दिश्यत तथैवासु पुरुषं देवी चिच्छेदसायकेतं खड्गचर्मणा सार्धं तथा शोभुन्महागज करेण च महासिंहं तं च कर्ष च कर्जतस्तु करं देवी खड्गेन निर्गन्धिता ततो
सुरो भूयो मायिकं बपुरास्थिता भूयो व्यामाशकरलोक्यं चराचरं तथा कृत्ता जगन्माता चण्डिका बाणमुत्तमं पुनः पुनश्चैव जहातानुलोचना नरदशासुराश्चो बलवीर्यमदोद्धता विशानाभ्यां जक्षेप चण्डिकां प्रतिबोधनान् साजुतान् महितास्तेन चूर्णयन्ति सरोत्करयो वाजितं मदोद्धूतमुखरागाकुलाक्षरम् देवी वाच गर्ज गर्जनं मूढमुदया उत्पिबाम्यहं मया तो या तत्रैव गर्जस्यन्तासु देवता ऋष्वाच एव मुक्ता समुत्पत्य सारूढातं महासुरं वादन क्रम्यकण्ठे च शूलेनैनमताड्य ततः कोऽपि यवदाक्रान्तस्त्या निजमुखात् तदार्धनिष्कान्ते वासे देवी वीर्येण संवृतः अर्थनिष्कान्ते वासो विद्यमानो महास्त्र तया महासेना देवस्सरश्चित्वानि पातः ततो हागतं सर्वं दद्य सैन्यं ननाशतः प्रहस्तं च परं जग्मु सकला देवतागणा तुष्टुस्तां दुरादेवीं स दिव्यैर्महर्षिभिः जगुरुगन्धर्वपतियो नाम तुषाप्सर्वगुणां श्रीमार्कण्डेय पुराणे सावनिकं देवी महात्म्यतिथि ओम श्री जगदम्बार्पणमस्तु चतुर्थो ओम कालाभ्रामां कटाक्षरकुलभयतां मौलिबद्धेन्दूरे कामशक्कं चक्रं कृपाणं त्रिशक्मविग्रहर्धन्तीं त्रिनेत्रां सिंहस्कन्धाधिरूढां त्रिवर्णमखिलं देशाभूरयन्तीं ध्यायेत् दुर्गां याख्यां देशपरिवितां सेवितां सिद्धिकामये। ओम ऋषुवाच शक्रादय शुर्गणानिदेतिवीर्ये तस्मिन् दुरात्मनि सुरारि बले च देव्या तां तुष्टुपुणति नम्रशिरोधरां सा वाग्विभयपुलकोद्गं शारदेया दिव्याया तत्मिदं जगदात्मशक्त्या निश्चय देवगणशक्तिसमूर्त्या ताम् अम्बिकामखिलदेवमार्च्य पूज्यां भक्त्या नदास्मि विदधातु जुबानिशानायश्चा प्रभा मदलं भगवान् नन्दो ब्रह्म रक्षणे वक्तुमलं बलं च सा चण्डिका किल जगत्परिपालनाय नासाय जासु वयस्मतिं करोति यादृशं सुकृति भवने कुलक्ष्मी पापत्मनां कृत्यां हृदयेषु बुद्धि श्रद्धा ददामि कुलजनप्रवत्सलजातां त्वं नदां परिपाले देवी विश्वं किं वर्णयां तव रूपमचित्तमेतत् किं जातिवीर्यं सुरक्षाकारि भूरि किं जावेश्वर्तानि तवाद्भुतानि सर्वेषु देवेषु देवगणाधिकेषु हेतु समस्तजगतां द्रगुणापि दोषैरनज्ञाय जयरादिविरप्यपारा सर्वास्याखिलमिदं जगदन्तभूतम् अव्याकृताय परमावतिष्ठमाद्या यस्या समस्तो दुर्ता समुदीर्णेन तृप्तिं प्रयास्य क्लेशमुखेषु देवी स्वासि वै पितृगणस्य च तृप्तेः तुरुच्चारिचेतुमत एव जनैः सुधा च या मुक्तिहेतुरपि चिन्त्य महाव्रता त्वमभ्यस्य सुनतेन्दे तत्तुसारे मोक्षार्थिभिर्मुनिविरस्तमस्तदोषैर्विद्याश्च भवति परमा हि देवी शब्दात्मिकासु विमलर्गिषां निदानम् उद्गीतरम्य पदपाठपदं जनाम्नां देवी त्रयी भगवती भावनायावार्ताच्च सर्वजगदां परमार्थयन्त्रे मेधानि देवी वेदागलिसात्सारा दुर्गाश्चुर्भं सागरनौरजङ्गा श्रीकैटवार्येर्देयगितातिवासा गौरी त्वमेव शशिमौलिकृतप्रतिष्ठा गतसाजमं पूर्णचन्द्रबिम्बाणुकारकणगोत्तं कान्तिकान्तम् अत्यद्भुतं रहितुमत्तर्कातदावक्त्रं विलोकशामैकासुरनिष्ठादेवगुप्तं मृगुडे करालमुद्यञ्जनाङ्गसदृच्छवयन्न सद्यावराणान् ममोज महिकल्ददेवचित्रं चर्यविदेवतान्दगदर्शनेन देवी प्रसीद ब्रह्माभक्ति भवायोद्यो विनाशे भवति कुलानि विज्ञातमेतन्नैवेदस्तमेतन्नीतं बलं च विपुलं मेघासुरस्य ते सम्मता जनपदे धनानि ते कामसाञ्चन च सीदति धर्मवर्गादन्यास्ते एव निवृत्तात्मवित्यधारा ये कांसता विदयिता भवति विजन्नाधर्म्यान् देवी शक्लानि च तेव कर्मानत्तादावदिनं सुकृते करोति वर्गं प्रयाति च ततो भवति प्रसादालोकत्रये विबलदानन्दे विधेना दुर्गेष्वितारजवीदमशेषजन्तो स्वस्थै स्मृता मतिमतीव शुभां ददासि दारिद्र्यदुःखभयहारिणी गातुधन्याः सर्वोपकारकरणाय सदार्थचित्ताय विरहदर्जगद्वैतसुखं तदैते कुर्वन्तु नाम नरकाय चिराय पापम् संग्राम मृत्युमधिगम्य दिवं प्रयान्तुमत्वेतु नून्महितान् विनिहन्ति देवी दृष्ट्वैव किं न भवति प्रकरोति भस्मा सर्वासुरान् विश्वयत्प्रहिणोति सस्तं लोकान् भयान्तुरेव भवभिः शस्त्रभूतायत्तं मतिर्भवति ते कवितेति साध्वीकर्कप्रभानिकरविष्णुरनैस्ततोग्रैः शूलाग्रकान्तिनिवहेण दिशो वसुराणां यन्नागता विलयमन्सुमतिन्दुकण्ड योग्यानन्दं विलोकितां तदेतदुर्वित्तवित्तशमनं तव देविशीलं रूपं तथैतद् विचिन्त्यमतुल्यमन्ये वीर्यं जयन्तीर्तदेव पराक्रमानं वैरुक्यविप्रकृते वदयातु यत्तं केनोपमा भवतु देश्य पराक्रमस्य रूपं च शत्रुभयकार्यतिहारि कुत्रचित्रैकवाश् शमरनिष्ठुरता च दृष्टातो एव देवी वर्धे भुवनत्रयवित्रैलोक्यमेतदखिलमृगुनाशनेनाद्रातं त्वया शमरमूर्धनि तेऽपि हत्वा नीतादिपं मृगुनामैव व्यपास्तमस्मात् मुन्मदशुरारिभं नमस्ते
शूलेन पायनो देवी पाई खड्गेन चामके घंटा सुनेनापै च वज्राणि सुनेन च प्राच्यं रघुपतिच्यं च जनके रक्ष दक्षिणे ब्राह्मणेनात्मशूलस्य रुद्रश्याम दतेश्वरै सौम्यानि यानि रूपान्तरे लोके विचरन्ति ते यानि चत्तर्थगुणानि ते रक्षास्मदापं गर्गशूलगदादीनि यानि शस्त्राणि तेऽम्बिके करबलविशङ्गिनि दरश्मान्नक्षरपदरिश्ववादेवं स्तुतास्फुरैर्दिवे पुष्पैर्नन्दनोद्भवैर्चिताजक्तां दात्रिता गन्धानुलेपनि वक्ता समस्तै दिव्यैर्दिव्यैस्तु धूपिता प्रावृषादुषं गिरंस्तान् वृन्तान् सुरान् देव्योवाच प्रेतां तेजसास्त्रवेदेष्वत्तोऽभिवाञ्छितं देवावजो भगवत्यागतं सर्वं नागिन्यतवशिष्यते यदि यमुनेता शत्रुष्माकं मयिगादुरति चाविवरोदेस्त्वास्माकं महेश्वरे संस्कृता संस्कृता तुं न हिंसेता प्रभावता यश्च मर्तस्तवेरवितां दोष्टमलानेदश्च वित्तर्तिविवर्दन्दानदिशं मृतेष्मतुप्रसन्नातं अभिदास्त्रविदां के ऋषरुवाचति प्रसादिता देवीर्यक्तोर्थे तथात्मार्थेति उक्ता भद्रकाले भवन्तः तारिपैत्येत तम्बुवजम्बुता च दावड़ा देवी देवी शरीरविजयत्रहितेष्णे पुनश्च गौडीतिहाससमुद्भूताय तावदाय दुष्टदैत्यानां शुम्भनिशुम्भयो रक्षणाय च लोकानां देवानामुपगाढनेतचिनुगमया ख्यातं यथावत् कथयामि ते ह्रीं ओं श्री मार्कण्डेय पुराणे सामवेदे देवी महात्म्ये चतुर्थो ओं श्री जगदम्बार्पणमस्तु पंचम ओम मत्स्योत्तरचरितस्य रुद्रश्री महासरस्वती देवतानुष्टुप् छन्दाभिमाशक्ति ब्राह्मणी बीजं सूर्यस्तत्वं रामवेदः स्वरूपं महासरस्वती पितर्थे उत्तरचरित पाठे विनियोग ओम घण्टाशूललाञ्जङ्गमुजलेचक्रं धनुषायकमस्तापजैर्दैत्यं गणान्तविलसच्चेतान्तुलप्रभां गौरीदेशमुद्भवं त्रेक्ताम् आधारभूताम् पूर्वामुत्तर सरस्वती मनविशुम्भादिदैत्यार्दिनीम् ओम क्लीं ऋषरुवाच पुराशुम्भनिशुम्भाभ्यामश्राभ्यां सजीवते त्रैलोक्यं यज्ञभागश्चदामदबलाश्रयादावेव चुरितां तद्वदधिकारं ततेन्द्रं गविरमतयं यं च चक्रादेवरनश्य च तावेव भवनर्तिं च चक्रदुर्भनिकरं च ततो देवाविनिर्दोतावष्टराज्यापराजिताधिकारादिदास्ताभ्यां सर्वे निरागता महासुराभ्यां तां देवीं सत्स्वन्तपराजितं तयास्माकं बलौततो स्मृताखिलाभवतां नाशयिष्यामि तत्क्षणात् परमावध इति कृत्वा मतिं देवाय हिमवन्तं नगेश्वरं जगमस्तत्र देवीमिष्टमायं तुष्टुभू देवाब्जो नमो दिव्ये महादेवे शिवाय दत्तं नमः नमः भूते भद्राय नेतावृन्दाश्मतां रौद्राय नमो नित्याय गौरीयदात्याय नमो नमो ज्योत्सनाय इन्द्रोपणे सुखाय दत्तं नमः कल्याण्ये प्रणतां हृदये युद्धे कुर्मो नमो नमः नैऋत्ये भवतां लक्ष्मी सर्वाणि तेन नमो नमः दुर्गाय दुर्गपाराय शाराय सर्वकारिण्याय यात्वेव तथैव कृष्णाय धूम्राय दत्तं नमाति सौम्यातिरौद्राय दास्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठाय देव्यै कृते नमो नमः या देवी सर्वभूतैः विष्णुमायति शब्दता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चेतनित विधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु नेत्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु सुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु रद्दारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः इन्द्रियाणामधिष्ठाते भूतानां जागलेषु भूतेषु तं तस्य व्याप्ति दिव्यै नमो नमः चित्रूपेण या कृष्णन्मे तद्व्यापिस्थिता जगदमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः स्तुतासुरै पूर्वमविष्टचन्द्रया दत्तासुरेन्द्रेण दिनेषु सुविधावरदुषाणः शुभेधरेश्वरी शुभानि भद्राणि वेन्दुजावदा या साम्प्रतं ज्योतिर्दत्यतावदेरश्माभिरीचाचुसुरै नमस्ते या च स्मृता दक्षिणमेव हन्ति न सर्वभावतो भक्तिविनम्रमूर्तिभिरीश्वरोवाच एवं स्तवादियुक्तानां देवानां तत्र भारतेशनाथुमभ्यायोदो जानभ्यानि पुनन्दनाम्
सा प्रभीतान्तुरान् सुब्रुर्वद्व्यस्ततेऽत्र शरीरगोस्तस्यास्य समदूता प्रविच्छिवास्तोत्रं ममे तत् क्रियते चुम्बदैत्य निराकृते देवैः समेतैः शमने चुम्बेन पराजिते शरीरकोशाद्य तस्या पार्वत्या निशिताम्बिकावस्कीतिमस्ते लोकेषु क्रियते श्याम्बेन दक्षिणामुद्दापि पार्वती कालिकेति समाख्याता हिमाचलकिताश्रया ततोऽम्बिकां परं रूपं बिभ्राणां सुमनोहरं ततश्च चण्डो मुण्डश्च वृत्तौ चुम्बने चुम्बयोदाभ्यां जुम्बाय चाख्याता देवः मनोहरा काव्यास्ते स्त्री महाराजा वास्यन्ति हिमाचलं नैव तादृकचित्रोपं दृष्टं केनचिदुत्तमं गायतं गाप्यशोकदेवे गृह्यतां जासुरेश्वरे स्त्रीरत्नमति चारभङ्गे देवत्यन्ते देशस्तु काचातु तिष्ठति दैत्येन्द्र तां भवान् द्रष्टुमर्हति यानि रत्नानि मणियोजाश्वादिनि वै प्रभुत्रैलोक्ये समस्तानि सामर्थ्यं भान्ति ते गृहे ऐरावतशमानितो गजरत्नं पुरन्दराद्वारिदात्तरश्चामि तथैव उच्चस्रवाय हयभिमानं मन्त्रसंयुक्तमेति तिष्ठति तैङ्गने रत्नभूतमिहाडितमिदासीत् वेद्दसोतगमिदरे महापद्यसमानितो धनेश्वर किञ्जल्किरीं ददौ चाब्धिर्मालामङ्गलान् पङ्कजं छत्रं देवार्णं गे काञ्चनस्त्रापि तिष्ठति तथायं चन्दनवरो यवनासीत् प्रजापते वित्तोनुकान्तितानामशक्तिरिष्टयार्तावास सलिलराजस्य व्रातुर्तपरिगृहे निशुम्भस्याब्धि जाताश्च समस्ता रत्नजातीयवानिरपि ददौ तुभ्यमग्निशोचे च वाचति एवं दैत्येन्द्ररत्नानि समस्तानाहृतानि ते स्त्रीरत्नमिका कल्याणी त्वया कस्मान् गृह्यते शुवाच निशम्येति वजः शुम्भः स तदा चण्डमुण्ड्यो प्रेष्यामास सुग्रीवं दूतं देव्या महाश्रमेति चेति च वक्तव्या सा गत्वा वचनान् मम यथा चाप्येति सम्प्रीता तथा कार्यं त्वया लघु स तत्र गत्वा ताश्च शैलोद्देशेति शोभने सा देवी तां तथा प्रायसलक्षणं मधुरया गिरा दूतोवाच देवी दित्येश्वर शुम्भत्रैलोक्ये प्रविश्य दूतोऽहं प्रेषितस्तनप्रकाशमे आगतः अभ्याताज्ञः सर्वासु यः सदा देव्यो नुचो निरताखिलदैत्यादि स यदा सुनिःकुतः मम त्रैलोक्यमखिलं मम देवावशानुगा यज्ञभागानां सर्वाश्नुपाश्नामि पृथक् पृथक् त्रैलोक्ये वररत्नानि मम वश्यानि चरितादैव गजरत्नं च देवेन्द्रवाहनं धीरोदमतनोद्भूतमश्वरत्नं ममामयच्चैश्वरभिसंसङ्गं तदेवनिपत्य समर्पितम् यानि चान्यानि देवेषु गन्धर्वेषु रगेषु रत्नभूतानि भूतानि तानि मय्येव शोभने स्थिरत्नभूतां तां देवी लोके मन्यामहे विं सा त्वमस्मानुपागच्छ यतो रत्नभुजो वयं मां वामानि जम्बाभु निशुम्भमुरुविक्रमं भजनं जञ्जलाभाङ्गि रत्नभूतासि वैता परमेश्वरी मिलम्नास्ते मत्परिग्रहाति तद्बुद्ध्या समालोच्य मत्परिग्रहतां व्रज यश्रुवाच इत्युक्ता सा तदा देव्यं वीरान्तस्मिता जगदुर्गा भवति भद्रायेदं दारिते जगद्देव्योवाच सत्यमुक्तं त्वया नत्र मिथ्या कञ्चिद्योदितं त्रैलोक्याधिपतिः शुम्भो निशुम्भश्चापिताति स किं दोदयति ज्ञातं मिथ्या तद्कृते कथम् श्रूताम् अल्पबुद्धिता प्रतिज्ञाया कृता पुरा यो मां जेति संग्रामे यो मे दर्पं व्यभवति यो मे प्रतिबलो लोके स मे वर्ता भविष्यति तदा गच्छतु शुम्भोऽत्र शुम्भो वा महाधरं मां जित्वा कञ्चनयता पानिं गृह्णातु मे लघु दूतोवाच अवलिप्तासि मयिवं त्वं देवी ब्रूहि ममाकृता त्रैलोक्ये कापमांस्तिष्ठेदग्रे शुम्भने शुम्भ्य अन्ये कामपि दैत्यानां सर्वे देवानुवैदेयाः तिष्ठन्ति सम्मुखे दिव्यैकम्नास्त्रे तमैकिका इन्द्राद्या जगलादिवास्ततुर्युगां न चिङ्गे शुम्भादीनां गतं तेषां स्त्रीविनाश्यसि सम्मुखं सा त्वं गच्छ मयि भोक्ता वार्षं शुम्भने शुम्भयो केशाकर्षन्निर्धूता गर्भमगमिष्यसि देव्यो वाजयमेतेद्बलि शुम्भने शुम्भश्चात् वीर्यवान् किं करोमि प्रतिज्ञामेतनालोचिता पुरा शतं गच्छ मयुक्तं तेन तत्सर्वमाचक्षुः सुरेन्द्राय स्वचुक्तं करोतु तत् ओम श्री मार्कण्डेय पुराण श्यामकी मंत्रे देवी महात्म्य पंचम ओम श्री जगदम्बार्पणमस्तु। खष्टो ओम नागाधीश्वर विष्टरां वनिवनत्तं सौररत्नावलिवास्वद्येलतां दिवाकरनिवां नेत्रद्योतवासितां मालाकुम्भकपाल नीरजकरां चन्द्रादिचूरां परा सर्वज्ञेश्वर भैरवं पद्मावतीं चिन्तये। ओम ऋषिर्वाच इत्यागणवचो दिव्यां स्वदूतोमस्य पूर्तः समाचस्य समागम्य राजा विस्तरा तस्य दूतस्य तद्वाक्यमाकर्ण्य स्वरार्थतः प्राहत्यत्यानामधिपं धूम्रलोचनं हे धूम्रलोचनाशु त्वं सुसैन्यपरिवार्तनामान्यबलादुष्टं केशाकर्षन् विबलां तद्वैत्तानतः गच्छेदति बोधिष्यति स हन्तव्यमरो वा यक्षो गन्धर्वो वा
दृष्टोवाच तेन गप्तशीघ्रं च द्वितीयोधमलोचनाविधा कट्या शास्त्राणां शरणं दूतं यो स दृष्ट्वा तां ततो देवीं द्विनाचलसंस्थितां जगाद्दुच्चैर्यायति मूलं शुम्भणशुम्भयो न चेत् विद्यात् भवति मद्वर्तारमुपश्यते ततो बलान्यामे सागरजन् विबलां देवी उवाचति दैत्यश्वरेण प्रहितो बलिमान् बलसंवृता बलान्यसीमाम् एवं तथा किं ते करोम्यहं ऋष्ववाचेत्युक्ता शोभ्यधावत्तामश्रोतमलोचना ओङ्कारेणैव तं भस्मसाचकाराम्बिका तदात अथ क्रुद्धं महासैन्यमसुराणां तदाम्बिका ववर्चसायकस्तीक्ष्णै तथा शक्तिपरश्वतै ततोऽधुजता गोपात् कृत्वा नादं सुभैरवम् प्रभातासुरसेनायां सिंहो देव्या शोभानागांश्चित्करप्रहारेण दत्यनाशेन चापरान् आक्रम्य चादरेणान्यान् सौजगान् महासुरान् केषां जित्वार्यामास्नगे कोष्ठानि केसरी तथा तलप्रहारेण शिरांसि गतवान् पृथक् यचन्नवाहुसृसहितास्तेन तथा परे बभूव रुद्रं कुष्ठादन्यकां दूतकेसर क्षणेन तद्बलं सर्वं क्षयं नीतं महात्मना तेन केशरिणा दिव्यवाहनेनातिकोपना सत्त्वा तं सर्वं दिव्यानेतं नम्रलोचनं बलं जयतं कृष्णं देवी केशरिणा तथा चुकोपदैत्याधिपति शुम्भप्रस्फुरितादराज्ञापयामास च तो चण्डमुण्डो महासुर हे चण्ड हे मुण्डबलैर्बहुगणिवार्ता तत्र गच्छत्वा च सा समानीतां लघु केचिद्वाकृशबद्धा वा यदि वशंसयोधि तदा शेषायुधैः सर्वैरस्त्रैर्विनिहन्यताम् तस्यामदायां दुष्टायां सिंहे च विनिपातिते शीघ्रमागम्यतां बद्ध्वा कृत्वा तां ताम्बिकाम् ॐ श्रीमार्कण्डेयपुराण श्यामलिङ्गे देवी महात्म्ये कष्टो ॐ श्रीजगदम्बार्पणमस्तु। सप्तमो ओम ध्यायं रत्नपीठे शुक्लपट्टं शृण्वतीं श्यामलाङ्गीं न्यस्तेकाङ्ग्रीं सरोजे श्रीजगल्धरां वल्लकीं मादयन्तीं गालाडाबद्धमालां नियमितबिलसच्चौलिकां रक्तवस्त्रां मातङ्गीं शङ्खपात्रां मधुरमधुदां चित्रकोद्भासिबालां ॐ ऋष्ववाच आज्ञापदास्ते ततो दैत्या चण्डमुण्डपुरोगमाजुरङ्गबलो वेदायुरबद्धतायुधातत्र सुस्ते ततो देवी विकान्ता सम्यवसितां सिंहस्योपरि शैलेन्द्रशृङ्गे महतिकाञ्चने तेजस्वातां समादातुमुद्यमं जगृद्धता आकृष्टचापानिधरा तथान्यतसमीपगा तथा कोपं जगारोच्चैरम्बिका दानरेन्वती गोपेन चाश्रावतं जीवन्नं भूत्तता रुग्डेकोटलात् तस्य लाटफलका द्रुतं कालिकरालबन्धना निष्कान्ता च पार्श्वे विचित्रकटभङ्गरा नरमाला विभूषणा द्विपिचरं परिधान शुष्कमांसादि भैरवादि विस्तारवेदना जीवालयन बीजनानि मग्ना रत्ननयनानादा बुद्धिमुखा सा वेगेनाभिवत्या खाद्यन्ते महात्रान्तं तत्तुरारिणमक्षेत् तद्बलम् कार्चनिग्रहं कृष्णायुधघण्टा समन्वितां समादयिकस्तेन मुखे शिक्षेपवारणात् तथैव योधं तुर्गैरथं सारथिनं स जप्यवक्त्रे दशनश्चर्वन्दति भैरमेकं जगडागेषु गिरिव्यामतजापरं पातेनाग्रम्य जीवनमृत्सान्यमबोध्य तैर्मुक्तानि च सत्तानि महत्तानि तथा सुरेमुखेन जगडारुगाय सैन्मदितान्यपि जलिनां तद्बलं सर्वं शूणां दुरात्मनामविदाक्षसन्नानने आश्चर्यत्तदाजनानि यथा केचित् गर्भाङ्गताडिताय विनाशमुचरादन्तागडावेदाचदा चरेन् तद्बलं सर्वं सुराणां निपातितं दृष्ट्वा चण्डो विदुद्रावतां कालीमतिबीजनं दर्वर्षैर्महावीरभिमाक्षितं महातुरं जातयमाश्चक्रैः च मुण्डयुक्तैः सहस्रदातानि चक्राण्येकानि विस्मानानि तन्मुखं नपुर्यतार्कबिम्बानि योगोनि गणोद्रं ततो जाचातुर्का भीमं भैरवनाथने कालीकरालवक्तान्दर्दर्शनोज्ज्वलोत्थाय च महासिंहं देवी चण्डं धावत मृत्पाचाश्रयेषुनाक्षिनाथ अथ मुण्डो व्यधावतं दृष्ट्वा चण्डं निपातितं तमप्यपादयत् भूमौ साकरकाव्यतामृका अध्येजं ततः सैन्यं दृष्ट्वा चण्डं निपातितं मुण्डं च महावीर्यं दशोभ्यजयात्रं शिरश्चण्डस्य काले जवृत्ता मुण्डमेव जवरावजण्डाट्टहासमिश्रमवेदचण्डिकां यातपात्रो वैदण्डमुण्डो महापशु उद्योग्ये स्वयं शुम्भं च निश्चचेरस्रोवाच तावानि तदोदिष्ट्वा चण्डमुण्डो महासुरुवाच कालीं कल्याणे ललितं चण्डिकावच यस्मात् चण्डं च मुण्डं च कृत्वा तमुपागता चामुण्डी ततो लोके ख्याता देवी भविष्यति। ओम श्रीमार्कण्डेयपुराण श्यामलिङ्गे देवी महात्म्ये सप्तम ओम श्री जगदम्बार्पणमस्तु। ओम मरुणां करुणातरङ्गिताक्षीं देशभाषां कुशपाणिजापस्तां मणिमादिभिरावृतां मयूखेरमित्ते विभावे भवानीं ॐ ऋष्ववाच चण्डे च निहते दित्ये मुण्डे च विनिपात्ये बहुले शिवसैन्ये कुशैते कुशुरेश्वर तथा गोपराधीना जिताः शुम्भप्रतापान् उद्योगं सर्वसैन्यानां दैत्यानामादिदेश
अद्य सर्वलैर्दित्यकर्षितिरोदार्धकम्बूनां चतुर्षिते निर्यन्तु सबलैर्वृताकोटिप्रियान् पञ्चाशतसुराणां कुलानि वेजतं कुलानि धम्राणां निर्गच्छन्तु ममाज्ञाकालगादोर्दामोर्याकालयस्तथा दुरोत्ताय सज्जा निर्यन्तु आज्ञातोर्तामत्तागाभ्यास्वर्पतिजुम्बो भैरवसाधना निर्जगां महाश्चैनशास्त्रैर्भोविरविदायन्तं चण्डिका तिष्ठा तत्सैन्यमतिभिः शनं ज्यास्तनैपुर्यामाद्दनिगणान्तरम् अतः सिंहो महानादमतिकृतवान्देव घण्टास्वरेण तन्नादमम्बिकाजोबुडिं सिंहघण्टानां नादाबुडिद्यङ्मुखानि नादैर्भीषणैः काले यज्ञे विस्तारितान्नना तम निनादमुपसृत्य दत्तिसैन्यश्चतुर्दशं देवी सिंहस्तथा काले जरोजे वडिवार्तय तस्मिन्नन्तरे भोगविनाशाद्भुरद्विजं मवायामरसिंहानामतिप्रियवल्यान्वितं ब्रह्मेशुभो विष्णूनां ददेन्दस्य च शक्त्या हरिरेभ्यो निष्क्रम्य ध्रुवैश्चण्डिकां ययो यस्य देवस्य ध्रुवमिता भुजनवाहनं दद्वदेवी तच्छक्तियसुरान्वद्दु योद्धुमायुवंशयुक्तव्यवानाग्रे साक्षुचित्रकमण्डलो आयात ब्राह्मणः शक्तिर्ब्रह्माणि या विधीयते महस्तरी विघावराजौलिवरधारिणी नायवलिया प्राप्ता चन्द्ररेखा विभूषण कौमारी शक्ति हस्ता चमयूरुवरवाना योद्धुमभ्यायो दत्त्या नम्बिका गौरूपनिदैव वैष्णवी शक्तिरगौरूपरि सन्त्यदाङ्गजगदाशारङ्गरगस्ताभ्युपाययो यज्ञवारामतलं रूपं या विव्रतो हरे शक्तिं साप्यायौ तत्र वाराहिं बिभ्रति तनुं नारसिंहेन सिंहस्य बिभ्रति सदृशम्भवो प्राप्ता ततराक्षेपक्षिप्नक्षत्रसंहति वज्रहस्ता तथैवेन्द्रे गजराजो परिस्थिता प्राप्ता शस्त्रेण दाशक्रस्तथैव सा ततः प्रवृतिस्ताभिर्षाणो देवशक्तिभिरन्यन्तामसुराश्रीरमं विद्या चण्डिकाम् ततो देवी शरीरातो निष्कान्तादिभिजना चण्डिका शक्तिरत्युग्राजिवासत्रेणादिने शौचायतुं निजट्लमीशान्मभ्राजिता दूतसमुच्च भगवनवार्षं शुम्भनिशुम्भ ब्रूहि कुम्भं शुम्भं च दानभवति गर्भितो ये जानीय दानवास्तत्रोद्धायुषमुपास्थिता त्रैलोक्यमिन्द्रो लब्धां देवाशन्तुरहविभुजोऽम्रयातपातलं यदि जीवितुमिच्छुतावलावलेवाद यदि भवन्तु काञ्चन नागच्छत्रप्यन्तु मच्छवाभिस्तेन भवतो नित्यो दत्तेन दया दिव्या शिवशुभं शिवदूतिथि लोकेऽस्मिन् ततः सा ज्ञातिमागता देवी श्रुत्वा वचो देव्या सर्वाख्यातं मातरा अमर्षा पूर्ताजगमुनि यत्र गात्तायने तथा तथवतं मेवाग्रे सरसकृष्टिवृष्टिभिः बहुरुद्धता मर्गास्तां देवीमं राज्य शास्तान् परितान् बाणाञ्जलिशक्तिप्रस्फुताञ्जचेदलील्याद्वातधनुमुक्ते महेशिवे तस्यावर्त तथा कालीशूलपादविदारितान् खड्वाङ्गोदिताश्चारीन् गुरवती विचरत्तथा कविण्डव्यलाक्षेपद्वीर्यानदुर्ब्रह्माणि चाकरो छत्रोण येन नश्मदावधि माहेश्वरी शूलेन तथा चक्रेण वैष्णवी हत्याजघानकौमारी दासक्दादिकोपना ऐन्द्रिकुलिस्पातन तत्सु दैत्यदानभावेतुर्विदार्था प्रतिमामन्दिरोगपर्वर्गेन दण्डप्रहारविध्वस्तानष्टाक्षतभक्ष वरामूर्त्यानप्तश्चक्रेण च विदार्तांश्चानेन वक्ष्यन्ति महात्रान् नारसिंहे च नाथा पुनन्ति गम्भराजण्डाच्छासेरुसराशिवदूतिविदोषिता वेतुर्दिभ्यां वदितांश्ताञ्च गादाश्च तथा इति मात्रेगणं कृतं मर्दयन्तं महात्मं निष्ठाभिपायर्विविदर्दे निःशूरदेवारिशैनिका पलायनपरां दृष्ट्वा दैत्यान् मातृगणार्दनोत्तमभ्यायो कृतो रक्तबीजो महाद्रक्तबिन्दुरैदाभूमवतस्य शरीरसमुत्पतति मेदिनं तत्प्रमाणस्तनादरो युधे स्वगदापानिरेन्द्रशक्त्या महाद्रतश्चन्द्रे स्ववज्रेण रक्तबीजमदार्या कुलसेना तस्सु बहुसुस्त्रावशोणितं समतस्तुस्ततो योद्धागौरवांस्तत्पराक्रमायावन्तावतास्तस्य रादग्धबिन्दव तावन्नपुरुषायातद्वीर्यबलविक्रमाति चाभियोधस्तत्र पुरुषारक्तशम्भवा समं मात्रे भित्तपुरशस्त्रपादादिभीषणं पुनश्च वज्रपात्नयजतमश्चिरो यदा ववाहरक्तं पुरुषास्ततो जाता सहस्रश वैष्णवीशम्रेजनं चक्रेणाभिजगानः गदयादाडयामासेन्द्रितं सुरेश्वरं वैष्णवीचक्रभिन्नस्य रुद्रस्तावशम्भवे शास्त्रजो जगत्प्राप्तं तत्प्रमाणे स्महाग्रय शक्त्या जघानकुमारी वाणै च तथा च नामश्चेन रक्तबीजं महस्रं स चापि गदयादित्य सर्वा एवानद्वृतक् मात्रिको क्षमाविष्टो रक्तबीजो महस्र तच्चादस्य बहुधा शक्तिशूलादिभिर्भुवि उपातियो वै रक्तोगस्तीन सञ्चतशो शुरातेश्चासुराश्रिकशम्भुते रसुरै सकलं जगदं व्याप्तमासीत् ततो देवा महिमा जगमरुत्तमं दानविष्णान् दृष्ट्वा चण्डिका प्राशत्वरा वाचकालिं चामुण्डे विस्तीर्णं वदनं गुरुवक्षत्रपात्रसम्भूतां रक्तबिन्दुर्महासुरान् रक्तबिन्दो प्रतिच्छत्वं भक्तेनान्यन् वेगिना वक्ष्यन्ते चरणे तत्पन्नान् महासुरान् एवं यक्षं दैत्याचीन् रक्तो गमिष्यति वक्ष्यमानस्ते आजुगुडा न चोत्पश्यन्ति चापरत्युक्ता तां ततो देवीशूलेनाभिजगान्तम मुखेन काली चक्रे रक्तबीजशोणितं ततो शावाजगानादगदया तत्र चण्डिकां न चास्यावेदनां चक्रेतावादुर्भिकामपि तस्यातस्य देहत्तु बहुसूत्रापशोणितं ततस्तद्वक्त्रेण चामुण्डा सम्प्रतिच्छति दुःखे समुद्गदाय स रक्तपातान् महाशुरा
तानि जगादात् चामुण्डा बहुतस्य च शोणितं देवी शूलेन वज्रेण वानैरशिभिरिष्टभिः जगान रक्तबीजं तं चामुण्डाभीत शोणं स बभात महीपृष्ठे सत्सङ्गसमायत निरक्तश्च महीपालक्तबीजो महाजरः ततस्तेऽर्चमतलमा पुस्ते जानिव तेषां मात्रे गणो जातो ननर्ता शृङ्गमदुद्धत ॐ श्रीमार्कण्डेय श्यामकेन्द्रे देवी महात्म्यश्चमो ओम श्री जगदम्बार्पणमस्तु नवम ओम बन्धूककाञ्चननिभं रुचिराक्षमालां पाशाङ्कुशौचवर्तां निर्बाहुदण्डे बिभ्राणमिन्दु शकलाभरणं तनेत्रमर्दां विकेशमनसं बभ्राश्रयामि ओम राजोवाच विचित्रमिदमाख्यातं भगवन् भवतां मम दिव्याश्चरितमाहात्म्यं भक्तबीजवधाश्रितं भूयश्चेच्छाम्यहं श्रोतुं रक्तबीजे निपाते जकार शुम्भो यत्कर्म शुम्भश्चातिकोपन ईश्ववाच चकारकोपमतलं रक्तबीजे निपाते शुम्भातुरो शुम्भश्च तत्कन्यको चाहवे अन्यमानं महाशनं विलोक्यामर्षमुद्वान् अम्यधावन्यशुम्भोतमुक्षया सुरश्यैनियदश्चाकृता तथा पृष्ठे वात्स्योषमात्पुरानन्दष्टौष्टपुरा क्रुद्धान्तं देवीं वायुः आजिगं महावीर्यशुम्भोऽभिशोबलेर्वितनिहन्तुं चण्डिकां कोपादकृत्वा युद्धं तु मात्रवे ततो निर्दमधीमासे देव्या शुम्भनिशुम्भ्यो सर्वर्षमति भोगरमेघ्योरविवर्षतो वच्छेदास्ताञ्चरास्ताभ्यं चण्डिका स्वसरोत्करे दाढ्यामाश्चाङ्गे शस्तोगैर्जुरेश्वरो शुम्भो निशितं खड्गं चर्मजाताय सुप्रभं दाढ्यन्मूर्धनि सिंहं देव्या वाहनमुत्तमं दाढ्यवाहने देवी छोडप्रेणाजमुत्तमं निशुम्भस्यासु चिच्छेदजं चावस्तचन्द्रकं चिह्नेच्चरमणिखड्गे च शक्तिं चिक्षेपसौ सुरधामभ्यस्यतः चक्रे चक्रनाभिमुखागतम् कोपात महतो निशुम्भूतो शूलं जगदातान्वायन्तं मुष्टिपातेन देवी तच्चापयोन्या विद्यादगतां शोभेजिक्षेप चण्डिकां प्रति सा विधिव्यातु शूलेन भिन्नावश्वत्वमागता ततः परश्वस्तं दमायान्तं दैत्यपुङ्गमम् आहत्य देवी भानो गैडिपातीयत भूतले तस्मिन् पतिते भूमो निशुम्भे भीमविक्रमे भ्रातर्यदेव संकृतः प्रयुहन्तुम् अम्बिकां सौर्धस्ततधातुच्चैर्गृहीत ब्रह्मायुधेव ज्येष्ठाविरत्रैर्व्याप्यशेषं न भवो नभ तमायान्तं समालोक्य देवी शङ्कं बाध्याज्या शब्दं चाभिधनुष्यकारा तीव्रदिवसं पूरयामास्क गुणोनिजघण्टा स्वनेन च समस्तदैत्यसेनानां तेजोपदविधायनं तथा सिंहो महानादस्त्याते महामदे पूरयामास गगनं गा तथैव दिशो दश ततः काले समुत्पत्त्यागनं जमावतार्यादराभ्यां धन्यनादेन वाक्षणास्तेऽत्रवहिता अट्टाटहासमशिवं शिवदूते चकारः तैः शब्दैर्विराजतेषु शुम्भकोपं परं येव दुरात्मन् तिष्ठतिष्ठेति व्याजहारं विगायता तदा जयेतवेदं देवीरगश्चन्ते शुम्भेनागत्य या शक्तिर्मुक्ता ज्वालादिभिः स्नायान्ति मणिकूटावासा निष्ठा महोल्गया लिङ्गनादेन शुम्भस्य व्याप्तं लोकते अन्तरं निर्गतनिश्चनो गुरो यतवान् बणिपदे शुम्भमुक्ताञ्जरान् देवी शुम्भस्तद्वैताञ्चराञ्जच्चोदास्तस ततः सा चण्डिका वृद्धा शूलेनाभिजिगान्तमस तथा वियतो भूमोर्जितो निपपातः ततो निशुम्भः सम्प्राप्य चेतनामादकार्मुकाजिगान्तरैर्देवी कालीं केशन्नं ददामश्च कृत्वा बाहुनामयं तं दञ्जीश्वरचक्राविदेन दशाद्यमाश्चण्डिकाम् ततो भगवती क्रुद्धा दुर्गार्तिनाशिनी चिच्छेद तानि चक्राणि चोत्तरैजायकांश्चितान् ततो शुम्भो वेगेन गदामादाय चण्डिकां नभ्यधावत वयन्दं दैत्यसेनावदमावृता तस्यावत देवासु गतां चिचेद चण्डिका खड्गेन सिद्धाननं शूलं समायति शूलस्थं समायन्तं निशुम्भम् अमरार्दनं हृतिबिभ्यात् शूलेन वेगविद्येन चण्डिका भिन्नस्य तस्य शूलेनाद्यानिहितो महाबलो महावीर्यस्तिष्ठेति पुरुषोपदं तस्य निष्कामतो दिव्यहस्य जनवत्तता शिरश्चिच्छेद खड्गेन ततो सावपतद्भुवि तथा सिंहश्च खातृङ्गमोग्रं दक्षाक्षुणिशिरोधनानसुरास्तान् तथा काले शब्दोति तथा प्राङ्कौमारिशक्ति निर्भिन्नागे चिह्ने सुरमहासुरा ब्रह्माणि मन्त्रपूर्णते विनानि निराकृतामाश्वरी द्विशूलिना भिन्नावशेत्युस्तथा परे वाराहि तुण्डघातनगे चून्यकृता भुवि कण्डं च चक्रेण वैष्णव्या जानवाकृता वज्रेन्द्रियस्ताग्रविमुक्तेन तथा परे केचित् विनयसुरस्रा केचि नष्टा महावादभक्षिताश्चापरे काले शब्दोति मृगादिभे ओं श्रीमार्कण्डेयमन्त्रे देवी महात्म्ये नमः ओं श्री जगदम्बार्पणमस्तु दशमो ओम उत्तप्त हेमरुद्रां नवचन्द्रपाणि नेत्रां धनुःसरितां पुष्पाशूलं रम्यैर्भुजैर्दतिं च भक्तिरूपां कामेश्वरमूर्तिभजां दितेन्दुलेखां ओं विश्ववाच निशुम्भं नेतं दृष्ट्वा भ्रातरं प्राणसंविदं मन्यमाणं बलं जव शुम्भक्रुद्धो रविध्वजवलावले वादुष्ठे तं मा दुर्गे रूपमामनिश्चां बलमाश्रित्योद्यसे याति मानिनी
देव्युवाच एकेमहं जगति यत्र द्वितीया काममापरावश्येता दुष्टमय्येव भविष्यन्तो मदविभूते यत् संस्थास्तादिब्रह्माणि प्रमुखालय मद तस्य दिव्यास्तनौ जगमुरेकैवासि तथाम्बिका दिव्युवाच अहं विभुत्ता बहुवे रूपैः दास्तिता तत्सङ्गीतं मयि केवलिष्ठन्याजो स्त्रोवाच ततः प्रवृत्ते युद्धं देव्या शुम्भस्य चोभयविष्यतां सर्वदेवानां शरणं जगानं तरवर्षयितैः सत्रैरातैश्चैवदाम्नैः तयोरुद्धं भूतभय सर्वलोकभयङ्करं दिव्यानस्तानि तत्सोमं चे यानि थाम्बकां भञ्जतानि रत्नेन्द्रस्तत्पतिघातकर्तव्यमुक्तानि तेन शास्त्राणि दिव्यानि परमेश्वरी वञ्जलीले भगवङ्कारच्चारणादिवेदः सतैर्देवी माच्छादयत् शोषुरसापि तत्कुप्ता देवी चिच्छेद चेषु विच्छिन्ने धनुषदैत्येन्द्र तथा शक्तिमथादिदे चेद देवी चक्रेन्द्रामभ्यर्चकरे स्थितं तथा कर्कमुपादाय शतचन्दं च भान्मत् अभ्यधावत् तथा देवीं दत्यानामतिपेश्वर दस्यावत देवासु कर्कं चिच्छेद चण्डिका धनुर्मुक्तैः दैवाने चर्मचार्ककरामलम् अतः श्वसो तथा छिन्नधन्वा विजार्ति जग्राहमुद्गरं गौरमम्बिकानिधनोद्यतश्चेदावदत्तस्य मुद्गरं निस्तैतरे यथा विदोभ्यधावत्तं मुष्टिमिद्धं मे वेगमानसौ मुष्टिं पादयामदेते देवङ्गमा देव्या संजाविषा देवी तले न्यूरस्य तार्च्यजलप्रहाराभियुक्तनिपादमहितले सौ दैत्यराजा सहसा पुनरेव ततोद्यतोत्पत्ति च प्रगृहच्चैर्देवीं गगनमासित तत्रापि सा निराधायुधेत्तेन चण्डिकायुद्धं के तदा दैत्य चण्डिका च परस्परं जग्रतुः प्रथमं सिद्धमुनिविस्मयकारकं निद्धं सुजरं नृत्वादेनाम्बिका स उत्पाद्य ब्राह्म्यामाशेक्षैवधान्यतले सौषुप्तो धान्यं प्राप्य मुष्टिमुद्धं वेगदभ्यधावदविष्टात्मा चण्डिका निधनच्छेदमायान्तं ददो देवी सर्वदैत्यजनस्वरं जगत्तं वादयामासयुक्ताशूलेन वक्षजे स्वगतासु भवातुर्व्यां देवी शूलाग्रवीक्षजालयं जगलां पृथिवीं दाब्दीपां समर्पतां ततः प्रसन्नमखिलमदितसुन्दरात्मनि जगत्सात्मपदी भवन्निर्बलं जामवन्नभवत्पात्रमेघाश्वलगाय संस्थे समम्ययो सरितोमार्गवाहिन्या दासं तत्र पातिते ततो देवगणाः सर्वे च निर्भरमानसः बभूवुर्निहते तस्मिन् गन्धर्वाललितं जगवाद्यं तथैवानेन तुषाप्सरोगणा बभूवन्यास तथा वादासो प्रभोद्दिवाकरा जज्ज्वलुश्चाग्नयः शान्ताः शान्तादिग्जनितस्वनः ॐ श्रीमार्कण्डेयपुराणे श्यामलिङ्गे मन्त्रे देवी महात्म्ये दशमो ॐ श्रीजगदम्बार्पणमस्तु। एकादशो ॐ बालविद्युतमिन्दुकिरीटां तुङ्गकुचां ननत्ययुक्ताम् अस्मैर्मुखीं वरतां पुष्पाशाभीतिकरां रब्जे भुवनेश्रीमोगुणिश्रुवाच देव्या ते तत्र महासुरं देजेन्द्रासुरावनि पुरोगमास्थां कात्यायनीं तुष्टुवृष्टिलाभायाद्विकासी वक्त्राभिविकासिता सा देवी प्रपन्नारतेरे प्रसीद प्रसीद मातर्जगतो अखिलस्य प्रसीद विश्वेश्वरी पाहि विश्वं तमेश्वरी तेऽभि चराचरस्याधारभूताय तस्वमेकामहि स्वरूपेण यतस्थिता चेपां स्वरूपस्थितिया त्वयितदाप्यायते कृष्णबलङ्गवीर्ये त्वं वैष्णवी शक्तिरनन्तवीर्या विश्वस्य बीजं परमासिमाया सम्मोहितं देवी समस्तमेतत् त्वं वै प्रसन्ना भवमुक्तिहेतु विद्या समस्तास्तव देवी वेदास्त्र समस्ता सकला जगत्सु त्वय्येकया पूरितमम्बयैतत्काते स्तुति स्तव्यपरापरोक्ति सर्वभूतायदा देवी स्वर्गमुक्तिप्रदायिनी एवं स्तुतास्तुते कामवन्तु परमुक्ते सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य हृदयसंस्थिते स्वर्गाववर्गदे देवी नारायणी नमोस्तुते कलाकाष्ठादिरूपेण परिणाम प्रदायिनी विश्वस्य वर्तौ शक्ति नारायणी नमोस्तुते सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातने गुणाश्रये गुणमये नारायणी नमोस्तुते शरणागत दीनार्धपरित्राणपरायणे सर्वस्यार्थे देवी नारायणी नमोस्तुते हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माण्ड रूप धारणे कौशंभजर्गे देवी नारायणी नमोस्तुते धूलचंद्रायधरे महावृकभवायिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमोस्तुते मयूरकुक्कुटवृते महाशक्तिधरे नगे कौमारी रूप संस्थाने नारायणी नमोस्तुते शंखचक्र गदाश्चारं गृहीत ब्रह्मायते प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमोस्तुते गृहीतोग्र महाचक्र नष्टोद्दित वसुंधरे वराहरूप निशिवे नारायणी नमोस्तुते निसिंहरूपेणोग्रेणान्तुं दैत्यानकृतोद्यमे त्रैलोक्ये त्राणस्येता नारायणी नमोस्तुते गिरिनि महावज्रे सहस्रनोज्ज्वले वित्तपानहरे चन्द्रे नारायणी नमोस्तुते शिवदूते स्वरूपेण हतदैत्य महाबले घोररूपे महारावे नारायणी नमोस्तुते दष्टाक्रालवदने शिरोमालाविभूषणे चामुण्डे मुण्डवतने नारायणी नमोस्तुते लक्ष्मीलज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टि स्वदे ध्रुवे महारात्रि महाविद्ये नारायणी नमोस्तुते मेधे सरस्वती व्रये बौद्धभ्राभवितां श्रीने ते त्वं प्रसीदेशे नारायणी नमोस्तुते
सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयवस्त्रायिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते तत्ते वदनं सौम्यं लोचनत्रय भोजितं पादुनः सर्वभीतेभ्यः कात्यायिनी नमोस्तुते ज्वालाकरालमत्युग्रमशेषासुरशोधनं त्रिशूलं पातुनो वीरभद्रकाली नमोस्तुते हिनस्तितद्यते याञ्जीजनेन प्रियया जगत् सा गण्डा पातुनो देवी पापेभ्यो न दानवासुराजो सा पङ्कजरतस्ते करोज्ज्वला शुभाय कर्गो भवतु चण्डिके त्वं नदाभयं रोगान् शेषान् वहन्ति तुष्टा रुष्टा तु कामान् जगलानभीष्टान् त्वामाश्रितानां न विपन्नराणां त्वामाश्रितायाश्रितां प्रयान्ति एतद्गीतं यत् कथनं द्वयाद्याधर्मद्युकां देवी महर्षुराणां रूपेण गिरभवतात्ममूर्तिमृत्वाम्बिके तत् प्रकरोति गान्या विद्यासु शास्त्रस्य विवेकदेव्यकाद्वेषु वाक्येषु चकातो धन्या ममत्वकर्तेति महान्धकारे विभ्रामयत्ते तदेव विश्वम् रक्षान्ति यत्रोग्रविशासनागा यत्रार्यो दस्युबलानि यत्र दावानलो यत्र ददाब्धिमध्ये तत्र स्थिता त्वं परिभासि विश्वं विश्वेश्वरी त्वं परिभासि विश्वं विश्वात्मिकाधारे चेत् विश्वं विश्वेषु वन्द्या भवति भवन्ति विश्वाश्रयाय त्वयि भक्तिनम्रा देवी प्रसीद परिपालयनोरिवीतेन नित्यं यथा सुरवदादनैव सद्या वामनि सर्वयक्तां प्रश्मं नयासु उद्वादभागजनतां समोत्सर्गान् व्रन्ताणां प्रसीदत्वं देवी विश्वारतिहारिणी त्रैलोक्यवासिनां विद्ये लोकानां वरदा भव देवी वाच वरदां तुर्गणावरं यणमनसिच्छत तं वृद्धं पृच्छामि जगतामुपकारकं देवावजो सर्वावादा पश्मनं त्रैलोक्यस्याखिलेश्वर्येवमेव त्वया कार्यमश्वतवैरिविनाश्रं देवी वाचवेव स्वतन्त्रे प्राप्ते अष्टाविंशतितमे युगे शुम्भो निशुम्भश्चैवानियामुत्पतिश्चेत् महाश्रोनन्दगोपगृहे जातशोदागरविशम्भमा ततस्तो नाशयिष्यामि विन्ध्याचलनिवासिने पूर्णरप्यति रौद्रेणरूपेण पृथ्वीतले अवधेर्यानिच्छामि व्यपचित्तांस्तु दानवान् भक्ष्यन्ता च तानुग्रान् व्यपचित्तान् महाशुरान् रक्तादन्ता भविष्यन्ति दाढमे कुशभो भवाततो मां देवताः स्वर्गे मर्त्यलोके च मानवास्तुवन्तो व्याहरिष्यन्ति सततं रक्तदण्डिकाम् भूयश्च ततवार्चिक्यामना वृष्ट्यामनं भजीमुनिभिः संसदा भूमजं भविष्याम्यनुजातता च तेन नेत्राणां निच्छिष्यामि अणमुनेन कीर्तिष्यन्ति मनजा सदाक्षमिति मां ततोऽहमखिलं लोकमात्मदेशमुद्भवे भरिष्यामि सुरासागराविष्टे प्राणधारके शाकम्भरिति विख्यातिं तदा यास्याम्यहं भुवे तत्रैव सपदिष्यामि दुर्गमाख्यं महतरं दुर्गादेवीति विख्यातं तन्मे भविष्यति पुनश्चाहं यदा भीमं रूपं कृत्वा हिमाचले रक्षांसि भक्षयिष्यामि नृणां त्राणकारणं ददामि मुनिः सर्वे दोषन्तानमूर्तया भीमादेवी विख्यातं तन्मे नाम भविष्यति अरुणाकस्य त्रैलोके महावादं करिष्यति तदा राम रूपं कृत्वा शङ्के खड्गपदं त्रैलोकस्य यथार्थः वदिष्यामि महासुरं ब्राह्मणीति च मां लोकाः दातुष्यन्ति सर्वदा इत्थं यदा यदा वादादानुभूता भविष्यति तदा तदावधर्याहं गमिष्यामि सञ्जयमहं श्रीमार्कण्डेय पुराणे श्रावणे वनमन्त्रे देवी महात्म्ये एकादशो ओम श्री जगदम्बार्पणमस्तु द्वादशों विद्युतां समप्रभां ऋग्वेदे स्कन्धस्थितां बीजनां गण्याभिः गर्भालगण्डस्तावडा सेवितामस्तै चक्रगदास्केटविस्कां शापं दर्जनं बिभ्राणामनलात्मकं चैत्रां दुर्गां त्रिनेत्रां भजे ओम दिव्यवाचे विस्तवैश्च मां नित्यं दोषते यजमायितश्यां जगलां बाधां नाशिष्यां संचयं मधुकैटवनाशं जमैकाशुरघातनं कीर्तिष्यन्ति यदवदं सुमणिजं व्योष्टम्यां वा चतुर्दश्यां नवम्यां जयजेत्सा शोष्यन्ति चैव्ये भक्त्यां आदिमत्वं न तेषां दुष्कृतं किञ्चित् दुष्कृतोत्थान यावदा भविष्यति न दार्ढ्यं न च विष्टवियोजनं शत्रुतो न भयं दस्य दष्टो वा नरायत न सस्तानल्तो योगात् कदाचित् सम्भविष्यति तस्मान् ममेतरमहत्त्वं पठितव्यं समायिते श्रोतव्यं च सदा भक्त्या स्वस्तनं हि तत् उपसर्गान् चैचान्तु महामारी समुद्भवं तथा त्रिविधमुत्पादं महात्म्यं समयेन् मम यत्तेतत् पठ्यते सम्यक् मम सदा न तद्विवक्ष्यामि सान्निध्यं तत्र मे स्थितं बलिप्रदाने पूजायाम् अग्निकार्ये महोत्सवे सर्वं ममेतच्चरितमुच्चार्यं जाप्यमेव च जानता वा विवलपूजां तथा कृतां प्रतिष्ठाम्यहं प्रत्यावानि होमं तथा कृतम् शरत्काले महापूजा कृते याजवार्षिके तस्यां ममेतनमहात्म्यं श्रुत्वा भक्तिसमन्वितः सर्वमादाविणमुक्तो धनधान्यसुतान्वितः मनुष्यो मदप्रसादेन भविष्यति न संशयो श्रुत्वा ममेतनमहात्म्यं तथा चोत्पत्त्यः शुभापराक्रमं विद्यसु जायते निर्भयः पुमान् ऋभुः संचयं यान्ति कल्याणं जोपपद्यते नन्दे जकुलं पुंसां महात्म्यं शृण्वतं शान्तिकरमणे सर्वत्रतः दुःस्वप्नदर्शने ग्रहपीडासु जोग्रासु महात्म्यं जनुयान् मम उपसर्गाशमं यान्ति ग्रहपीडासु दारुणादु स्वप्नं जनैवर्तिष्ठं सुस्वप्नमुपजायते बालग्रहविभूतानां बालानां शान्तिकारकं जङ्घात् वेदे चरणं यत्र गणनमुत्तमं दुर्वृत्तानां शेषानं बलहानिकरं परम् रक्षोभूतपिशाचानां पठनादेवनाशनं दर्वं ममेतन्महात्म्यं सन्निध्यकारकं पुष्पार्घदोपैजगन्धदीपे ततोतमे
विप्राणां भोजनैर्होमे प्रोक्षणीयैर्हर्निशमन्यैश्च वेदैर्भोगैर्वदानैर्वत्सरेणीया प्रीतिर्मे कृते शास्मिन् सकृतो सुजर्ते श्रुते सुदं हरति पापानि तथा आरोग्यं प्रेच्छति रक्षां करोति भूतेभ्यो जन्मनां कीर्तनं मम युद्धे जर्तं ज्ञानमे दुष्टदैत्यनिबर्हनं तस्मिन् हृदये वैरिणं वयं पुंसां न जायते युष्माभिः स्तुतिवयाशयाश्च ब्रह्मर्षिभिः कृता ब्रह्मणा जगतास्तासो व्रच्छन्ति वामतिं अरण्ये वान्धरे वा वेदावग्निपरिवारित दस्युभिर्भावितः शून्ये गृहीतो वा विशत्रुभेयङ्गे व्याघ्राणि वातो वा वने वा वनहस्तभिः राज्ञा क्रुद्धेन जाकेतो वद्यो वन्नगतो विवा आकर्णितो वा वादेन सदाभूते महाडमेव तस्थु जाविशस्त्रेषु सङ्ग्रामे विशुधार्णे सर्वबाधः सुघोरासु वेदनाभ्यर्थितोऽपि वा स्मरन् ममेत्यज्यर्थं नरो भुक्ष्येत् सङ्कटात्मं प्रभावात् सिंहाद्यादश्च वैरिणस्तथा दूरादेव बलायन्ते स्मरतश्चर्तं मम हरिष्ठोवाच इत्युक्ता सा भगवती चण्डिका चण्डविक्रमवश्यतामेव देवानां तत्रैवान्तर्धीयत देवी देवानिरातङ्काः स्वाधिकाराणि यथा पुरा यज्ञभागुजः सर्वे चक्रुर्वनिहदार्यदित्याशदेव्यानि तेषु मे देवृपयुधे जगद्विध्वंसनी तस्मिन् महोग्रे तुलविक्रमे निशुम्भे च महावीर्ये शेकापातालमायु एवं भगवती देवी सान्निध्यापि पुनः पुनः सम्भूय कुरुते भूप जगत्परिपालनं दये तन्मुह्यते विश्वं सैव विश्वं प्रसूयते सा याचिता च विज्ञानं तुष्टार्ध्यं पृच्छते व्याप्तं दये तत्सकलं ब्रह्माण्डं मणिजेश्वरा महाकाल्या महाकाले महामारीस्वरूपया सैव काले महामारी सैव सृष्टिर्भवत्यजा स्थितिं करोति भूतानां सैव काले सनातनी भवकाले नृणां सैव लक्ष्मीर्विद्ये वृतागृहे सैवावय तथा अलक्ष्मी विनाशायोपजायते अस्तुता सम्पूजिता पुष्पेण धूपगन्धादिभिस्तथा ददाति वित्तं पुत्रान् च मतिं धर्मे गतिं शुभां ओं श्री मार्कण्डेय पुराणे साम्प्रके मन्त्रे देवी महात्म्ये द्वादशो ओं श्री जगदम्बार्पणमस्तु त्रयोदशो ओं बालार्कमण्डलाभासां चतुर्बाहुं त्रिलोचनां पाशङ्कुशवराभिर्धारयन्तीं शिवां भजे ओं विश्ववाच एतत्येकत्तं भूपदेवी महात्म्यमुत्तमम् एवं प्रभावा सा देवी एदं धार्यते जगत् विद्यां तदेव क्रियते भगवद्विष्णु मायया तया तमेकवैश्येष तथैवान्ये विवेकिनो मोहिन्दो मोहिताश्चैव मोहमेष्यन्ति चापरितां पेयि महाराज शरणं परमेश्वरीं महाराजिताश्चैव नृणां भोगस्वर्गापवर्गता मार्कण्डेयवाच इति तस्य वचः श्रुता स नरादिवा प्रणिपत्य महाभागं तं शिंसञ्जितव्रतं निर्बन्नोति ममत्वेन राज्याप्रहरणेन च जगाम सद्यस्तपसे स च वैश्यो महामुनि सन्दर्शनार्थमं वायानदीबुलेन संस्थितः स च वैश्यस्तपस्ते देवी सूक्तं परं जपं तौ तस्मिन् बुलरे दिव्यागत्या मूर्तिं महिमहिम् अरणां जगृतुस्तस्य पुष्पधूपाग्नितर्पणे निराहारो यदाहारो धर्मनष्को समाहितो तदसुस्थो बलिं च वज्रगात्तासि उच्यतम् एवं समाराधय सोत्रिभिर्वर्षेण यदात्मनो परितुष्टा जगद्धादिप्रत्यक्षं चण्डिका देवी उवाच यत् प्रार्थ्यते त्वया भूपतया च कुलनन्दनां तस्तत् प्राप्यतां सर्वं परितुष्टा ददामि तद् मार्कण्डेयवाच ततो बभ्रेणिको राजामभिवञ्चन्य जन्मनि अत्रैव च निजं राजमत्सत्तो बलं बलात् सोऽपि वैश्यस्ततो ज्ञानं बभ्रे निर्विन्नमानसममित्यहमिति प्राज्ञसंज्ञविच्युत्य कारकं देव्योवाच स्वल्पैर्होभिर्निविदेशं राज्यं राष्ट्रैव मान्दहत्वारे पुनश्कलनदव तत्र भविष्यति तश्च भूय सम्प्राप्य जन्मदेवादिविवश्वत सावर्णिकोणां मनुर्भवान् भविष्यदैवस्य वरेदयाश्च वरोष्मत्तो अभिवाञ्छितं पृच्छामि संसिद्ध्य तव ज्ञानं भविष्यति मार्कण्डेयवाच इति तत्त्वा तयोर्दयमेताभिलिषितं वरं भगवन्तः सद्यो भक्त्या ताभ्यामविष्टुता एवं दिव्यावरं लब्धा सुहृदा क्षत्रियर्षभ सूर्यजन्मसमासाद्य सावर्णिर्भक्ता मनु एवं दिव्यावरं लब्धा सुहृदा क्षत्रियर्षभ सूर्यजन्मसमासाद्य सावर्णिर्भक्ता मनु क्लीं ओं श्री मार्कण्डेय पुराणे साम्प्रके मन्त्रे देवी महात्म्ये त्रयोदशय ओं श्री जगदम्बार्पणमस्तु। अथ सिद्धकुञ्जका स्तोत्रम् शिवोवाच शृणुदेवी प्रवक्ष्यामि कुञ्जकास्तोत्रमुत्तममेन मन्त्रप्रभावेन जन्यजावशुभवदनकुञ्जं नारगलास्तोत्रं कीलिकं नाहस्कं न सूक्तं नाभिध्यानं च न च वार्चनं कुञ्जिकापाठमात्रं दुर्गापाठफलं लभेत् अत्युगुहेत्रं देवी देवानां दुर्लभं गोपनीयं रत्नेन सोनरि पार्वतीमारणं मोहनं वश्यमस्तमनुच्चाटनादिकं पाठमात्रं सञ्चितेत् कुञ्जिकास्तोत्रमुत्तमम् ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ग्लौं हूं क्लीं जूं स ज्वाले ज्वाले जल जलपज्जल पज्जल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे जलं सुम्नं च पट् स्वाहा
नमस्ते रुद्ररूपिणी नमस्ते मदमर्दिनी नमः केटिविहारिणी नमस्ते महिकार्तिनी नमस्ते शुंभहंत्रै च निशुंभासुरघातनी जाहर्तमहि महादेवी जपं सिद्धं गुरुकुमे अहंकारि शिशुरूपाय हिंकारि बालिका क्लीमकारि कामरूपिण्ये बीजरूपे नमोस्तुते चामुण्डा चण्डघाति च कारि वरदायिनी विच्चे जाव्यता नित्यं नमस्ते मंत्ररूपिणी धामधीमदों दुर्जटे पत्नी वां भीं भूं वायुदेश्वरी क्रां क्लीं क्लीं कालिका देवी शां जीं शूं मे शुभं कुरु हुं हुं ओंकाररूपिणी जम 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 बनादनी ब्रां ब्रीं ब्रूं भैरवी भद्रवाणी तेन मनमांकं चम टम तम यम शं भीं दुं मैं भीमाक्षं जागरं त्रोटे तोटे दीप्तं गुरु गुरु स्वाहा वां भीं पूं पार्वती पूर्णा कां खीं कुं घेचरी तदा शां शीं शूं सरस्वती देव्या मंत्र सिद्धं गुरुकुमे इदं तु गुञ्जका स्तोत्रं मन्त्रजाति हेतु विभक्ति निवेदाते मम गुप्तं रक्षे भारती यस्य गुञ्जका देवी नाम शब्दं पठेत् न तस्य जाते सिद्धरन्यरोधनमिता ओम श्री जगदम्बार्पणमस्तु अपराध सहस्तानि कीर्तयां मया दासोऽयमिति मामत्ता च मत्स्य परमेश्वरी आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजितं मया देवी परपुनं ददतु मे अपराधशतं कृत्वा जगदम्बेति चोत्तरेदयां गतिं सम्माप्नोति नाथं ब्रह्मादयसुरासापराधोष शरणं प्राप्स्त्वां जगदम्बिके इदानीमनिकम्प्योऽहं यथेच्छसि तथा कुरु अज्ञानात् दुष्कृतेर्भ्रान्ता यन्नूनमधिकं कृतं तत्सर्वं क्षम्यतां देवी विजेत परमेश्वरी कामेश्वरी जगन्माता सच्चिदानंद विग्रहे ज्ञानार्चामि मां वृतावशीत परमेश्वरी गुह्यात् गुह्यगोप्त्रिदं ज्ञानास्मद्गतं जपं सिद्धिर्भवत् मे देवी तत्प्रसादात् सुरेश्वरी ओम श्री जगदम्बार्पणमस्तु। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय।